सही कही थी किसे ने, एकला अर बेकला दोनों माँ बेटे रही जां। बेटा नौकरी लाग गया अर दिन में माँ ए। अरे बेटा। हाँ। हाँ बेटा, मान गए तने। मान गए। ठीक सै। बड़ी, बैठ जा बेटी, बैठ जा। मेरे तो तम ही बालक सो दोनों। देख माँ। अरे, इब घर में तो अच्छी किस्मत खुली। क्यां तै माँ? तने नौकरी भी मिल गई अर बहू भी देखे सुनी ब्याह ल्याया तू तो। अर को पूड़ा लाग्या को पापड़ी, अर गम देसी बहू आपड़ी। न्यू गम देसी ना आपड़ी। तो? ठीक सै। कम तै कम भी 6 महीने हो गए मन्ने इसतै बात करदे ने। चोखा, कोई बात नहीं, बात तो करया करें टाबर। बात करया बिना भाई न्यू कहा करें, आगे बात क्यूकर बधे? न्यू बता इब, यो जोड़ा ठीक सै ना? जम्मा सुथरा है बेटा। बस तो। मेरे तो भाग खुल गए। हाँ। और मैं तो न्यू सोचूं थी, मेरे बेटा बेरा ना रिश्ता होगा कोनी, रंडा है मरा। ले, मन्ने दे दो जी। देख्या, उड़े तेरे धोरे रहा करती के? समझ्या करे, पड़ोसी जड़ै मेरी ड्यूटी है ना, हाँ। उठै पड़ोसी गाम की है। अच्छा, अच्छा। हाँ, और उठै पंप हाउस पर नलका लाग रहा है, पाणी पात लेण आया करै जी। घर के राजी सैं बेटी? सुखा। ओ ना, राजी नहीं होंगे तो हो जाएंगे माँ। सही कह सै, कोई दिन में कोई बात कोनी बेटा, माँ मैं रही, हैं? जो किमे चीज की जरूरत हो ना, तो मन्ने बताइए, ठीक सै ना? ठीक है। ना, माँ तो पहले मन्ने बताओ कि कोई भी चीज की जरूरत होगी तो। अरे तो आप ही दो ऐ, तो तेरे में मेरे में के फर्क रह गया? बस माँ, एक कमी रह गया। हाँ। जब अपनी कोई फोटो खींचनी होवे ना अड़ै, जमा मजा आ जाए। फोटो तो खिंचवा लियो रे बेटा, तम तो पढ़े लिखे सो दोनों, हैं? तू बीच में बैठी हो जित कोई खींचे। वो फोनां में खींच लिए। फोन में कोनी खींच लिए? इब रहने दे माँ। अच्छा, तू न्यू बता। हाँ। रोटी कोनी खा राखी हमने। ये बनाऊंगी। अरे। मैं बना दूंगी। ये बावली बेटी, तने चूल्हा बेरा ना, मैं लीकड़े बालूंगी पहली, और फिर उसमें चढ़ाऊंगी चा। हैं, पहले तो चा बना के, ठीक सै ना, फिर खा लिए रोटी। तू न्यू कर माँ, इसने सत्य ले जा, रसोई का उड़ा जाएगा इसने भी। बेटा, तू चिंता ना करे, यो काम सै मेरा, बहू ने मैं आपे समझा दूंगी। धरा ढका सारा इसे ने सौंप दूंगी, मन्ने के चाहिए ये बता। बहू गई या, राजी होगी मैं तो। बस माँ, तू ही राजी होई चाहिए, ठीक सै। बस तो, चल बेटी। और माँ, दूध बड़ा चोखा गेर लियो चा में। और आपे बता दूंगी मैं। और मेरी रात की ड्यूटी है, मैं ड्यूटी पे जाऊंगा पाछे। मैं सो लियूं हूँ 1.5 घंटे। मौज होगी भाई, ब्याह भी गए, नौकरी भी लाग गए, और इस तै सुथरा और काम के हो सके है? या ले घर में दो जने थे, हो गए होंगे तीन जने। शालू। हाँ माँ। बेटी, इन्ने छोड़ दे, एक बारी झाड़ू ना पूरी कर देना है, यो उल्टा फिर जा लेगा डंगा। माँ, यो खाली करूँ तो छिक्का, बर्तन धो के ल्याऊंगी ना फिर। मैंने को थी। हाँ। एक काम तो बढ़िया हो गया। की? हल्दी लागी ना फटकड़ी रे, बहू गदड़ दे आ पड़ी। बहू ना, थारी तो छोरी गई है, बहू तो आग लगा गई सै माँ। हाँ तो कहण में तो आवे है, म्हारा के लाग गया। हाँ माँ, छोरी के ना चॉइस तो बढ़िया थी है, लागे लोगा छोरा सै। अरे बागा प्रमोशन हो जाएगा, बढ़िया रुपये कमाओगा। बढ़िया रुपये कमाओगा, फिर म्हारी तो पांचों आंगली घी में सै। अरे सर कढ़ाई में। वो भी तो देख तू। मैं तो न्यू सोचूं थी, अक मधु पागल सै, किसे हरे गहरे गेल्या ब्याह करेगी, पर मन्ने ना बेरा था, अक छोरी इसा दड़ मारेगी, जमा पिस्या आला देख्या है। और के, दड़ क्यों ना मारे माँ, तेरे बेटी भी किस किस है। इस मामले में तो रुक्के रोले के हम। एक बात देखी माँ, बेशक लव मैरिज करी है, सारी टूम बनवाई सै छोरी की। और? मैं तन्ने कहूँ, जीजी ने कह के मेरे भी काना कान देख ले, सुन्ने भुंडे लागें सैं। तो एक बै जामां तै जम लेण दे, न्यू तेरे ही बाळे गढ़वा दूं, तेरे कंगन गढ़वा दूं। डट जा, सह सह जमना ही पालेगी वा, और के करेगी, काम के सै दूसरा। या तो माँ साची कहवे है। और मैं तन्ने सोचूं थी, छोरियां की जगह ना छोरी हो जाए, अरे ब्याह थ्या का गंगा जी नहाओ। आप कमा के ना आप देते हैं। और जिम्मेदारी समझा रे। हाँ। माँ, मन्ने तो एक बात का डर भी लागे सै। के? लव मैरिज करके गई है जीजी, खुद हुण में मन आ गया तो भूल गई जाए आपे ने। बावली है के तू? इब ती तन्ने कहती बेटी तो तेरी ही है। बेटी मैं छोड़ूं सूं। ये प्यार प्रेम के किस्से इसे होया करें, बेटी तो तेरी सै। ये प्यार प्रेम के किस्से तो ना चाल्या करते, बोली बेटी, तन्ने ना बेरा। फिर तू न्यू समझ ले, सारी तो टूम बनवाऊंगी, और ले महीना दिन तनख्वाह तो उनका क्या अपना होगी। तू सै ना, मधु का बस वो कह्या करे ना, अक जीभ लाए रही है मीठा बोलण की। तू टेंशन ना ले, कति मीठा बोलूंगी। हाँ, न्यू ना दिखाइए, कदी सड़ी होड़, एक का बस सारी चीज मांग ले। ओहो माँ, मन्ने बेरा है, जब मुर्गी सोना का अंडा दे ना तो उसने मारया नहीं करे। हाँ, या बात। ठीक सै। अर बेरा के, जिनका गई सै ना, वैसे हैं रे बदुल्ले, घणा सा ज्ञान कोन्या, एक ढूंढ भी ना बना रे बड़े सिर का। सासू तो चंडाल लाग्या मन्ने, दिखत की शकल किसी लागै थी वा। अच्छा। और तेज तर्रार सै। खसम मरे पाछे एकली ने पाल का छोरा नौकरी ला दिया, कम पाणी में थोड़ी पावैगी। तमारी मधु ने तू गांठ समझाए के, एक मिनट में माजना हता रहेगी। आजकल बहू बड़ी मुश्किल तै मिलै है, चाहे सरकारी नौकरी क्यों ना हो। साची कह या बात। ये भी झाड़ू ने पूरी कर ले, बत्ते फुड़वा ले तेरे धोरै, धोरै बिठा के कितने। खुद है तो माँ झाड़ू में बैठा लेगी, बहाने बनाई जागी बात करण के। जा फिर, तेरे तो बाळां की तैयारी होगी है। और ये देखिए तुम। ले माँ, तो एक बार खड़ी हो जा। ए, ले। देख, मटका फोड़ेगी। आजा। इसे गाम में ब्याह करवाया सै मैंने, आड़े कोई साधन भी कोनी। फिर मैं चलाऊंगी साधन है। ना तू तो के चलावे, मेरे फूटरे सै। Our new कहा करदी, बड़ाई मारया करदी, मेरी भाभी इसी सै, माँ बरगी सै। मेरा साला मरे पाछे तिथ भी कोनी बूझी सै इसने। फिर भाभी तो माँ बरगी हो है, फिर कैसे के मैं बड़का देखा जा, कौन किसा है। अरे माँ बरगी जो माँ बरगा बर्ताव करवा हो सै। बाकी उनने करी गलत, बताई कोन्या। छोरा नौकरी लग गया, ब्याह कर लिया ही। वो तो सतीश का भला हो, उसने फोन कर दिया, बता दी। बताऊंगी, अशोक ने बताऊंगी, चल। इन माँ बेटा तै कमीना आदमी हो कौन सा धरती पर? सै तो कोन्या, कमीना ही है, ना तो पूछे ना ली। न्यू बेरा सै भाई ननद सै एक, उसने पूछण का हिसाब था। सारा ही बना हिसाब। बोल भाई सतीश। बोल क्या? मन्ने तो सुपने में भी न्यू कोनी सोची थी बेगा कि तू न्यू करेगी म्हारे गेली। बेटा, पड़ोसी होके भी। अरे मैं के करी है, न्यू बता तू। नौकरी लग गया है तो थारे बरग्यां की दया सै। अरे यो ब्याह नौकरी वाली तो छोड़ बात, बात चलो कोई बात ना भाई, लाग गया था पार्टी साल्टी भाई, हम भूल गए। हाँ। अरे ब्याह लिया रे। ब्याह लिया, या भी मेरे आगे जिक्र कोनी करया हुआ। बहू आई ने, जद मैं तो चुचकार ली, मां शर्म आता है। ठीक सै, मां काला रीठ तने ब्याह भी कोनी यार कोई। अर बहू इसी सुथरी ल्याया सै जम्मा ही। मैं तो इब खेत में तो आया ना। हाँ। खेत में पड़्या रहूं, तड़के जा सांझ आऊं, अंधेरो होए, तड़के फिर बखत तै भाज जावां। इब जेकर सुण्या। हाँ। अरे बोले, ब्याह कर लिया। भाई, मीठा मुंह करा दूंगी, मालपूड़े बना दूंगी मेरे बेटे खातर, खीर बना दूंगी, चूरमा बना दूंगी, बोल के, के चाहिए? या आगे गड़ेंगे तो भाई मैं जाणू कोनी। ना आगे गड़ेंगे, मैं भी कोनी जाणू। बस तो बात करिए शौक तै बात तू। तो यो गाम बाट देखे था। अरे तन्ने किमे कढ़ाई चढ़ा के न बढ़िया पार्टी करो, जिमावो। या बात मैं सारा ला दूंगी। वो पार्टी पुर्टी पाछे कोनी करया करें के? वा करवा दिए तू, लाग जाएगी, एक तनख्वाह लाग जाएगी, दो तनख्वाह लाग जाएंगी। इब तो नौकरी लाग रहा है। देख लो भाई, के करोगे? के करोगे? किमे सलाह दिए उसने टिंगर ने, वो तो वाए बात है, अठन्नी ताई लाई कोनी यार, वो उन्हें लिया के ना अपने बिठा दी मैं इधर। काम सिखा मैं, इसने काम सिखा, मैं जाऊं ड्यूटी पे। जा बेटा, ड्यूटी पर। मैं, हाँ, मैं तो ले राजी होगी काम करना, बहू आगी। फिर भाई गाम गवांड के तो टोकेंगे। देख। सुथरा हो गया काम, पहले देख, कै बजे आया सगाई आला ने। मैं न्यू कहा अरे ढूंढ देखी जिद्दे नाट जा मिले के। ढूंढ रहे काम। ऊपर राम राम। ओ, राम राम जी। राम राम। बैठ जाओ, बैठ जाओ। राम राम ननद, राम राम। तो ठीक सो? ये भी याद कोनी करे था हमने तो। बैठ जाओ। याद किसने करूं तो सतीश, तन्ने बेरा है। मेरे तो वे कल फोन आ गया खेत में, हैं? मैं कहा, तू बैठे रही उड़े, और अशोक ने ब्याह करवा लिया। अच्छा, ये भी पूरे तन्ने फूके हैं के? फूके। वाह। ये तो भला हो सतीश का फोन कर दिया, नहीं तो हम तो फोन करने जोगे भी कोनी। बेटे, वो बताऊं के मेरा अगर जे छोरा जिक्र करार ने, तो मैं तादर फोन भी करूं अर पूनम ने भी बताऊं अर तेरे भतीजा रिश्ता हो गया, मन्ने कोनी बताई उन्हें। रहने दे भाभी, सफाई तारण ने। नौकरी की बताई ना, ब्याह की बताई ना, चुप चुप का ब्याह कर लिया है। बताऊं ननद, तन्ने खूब राजी करूंगी मैं, कहेगी ना उसे तो सूट सिमाऊंगी अर एक मेरी ननद की टोम घड़ाऊंगी। लेन देन का कोई भूखा ना होता, प्यार प्रेम का भूखा हो इंसान, ठीक है? तो मैं इसी न्याऊ होगी बे। फिर बता तो देती, इसा वो शौक हो गया। उन अपनी बुआ की भी याद ना आई, एक मैं अपनी बुआ ने बूझ लूं। वो तो सही। राम राम बुआ। ठीक है। ले रखी। राम राम। ठीक है। क्या था बुआ, क्या बात होगी? तन्ने ब्याह कर लिया लुकमा लुकमा, अर तन्ने अपनी बुआ की जात भी ना बूझी। अरे, नौकरी वाला भी फोन कोनी करे, न्यू कह, तेरी बुआ न्यू कह, तन्ने बताई ए कोनी भाभी। ये सारे रोले मन्ने सुनने पड़े बेटा, तेरे कारण। माँ, कड़ा टाइम लगा था, तन्ने बेरा, ये वो कागज चाहिए, ये वो कागज चाहिए, मिनट का टाइम ना लगे। अरे बुआ, तू इसी नाराज ना हो ना, ठीक? टाइम लागण ने फोन पे पैसे ना लागे थे। अरे, छोरियां का चाह होया करे सै, अरे एक भतीजा, अरे एक कह तेरा बुआ, अर तन्ने इसने भी कोनी बताई। चिंता ना। मेरा खोट कोनी बैठे। नहीं, खोट तो सारा इसका सै, ड्यूटी तो 8 तै 5 रह सै, पाछे बोला टाइम रह सै। फूफा, कदे भूल के भी फोन कोनी करदा तू। घणे काम हो जा, मेरा बाबू मरे पाछा मेरा पता इतनी बोझ हो गया जमा जमा, और मेरी माँ सारी बर रोई जानती। अरे बोझ हो गया, तै आ गया। दिक्कत आ गया। ना यार। बोझ सही है भी। सतीश, ये बात ना कह। ये बात है। ना। अरे हम पड़ोसी रहे, हमने कोनी बेरा। ए माँ, इब के कहणा चाहवै है सतीश, समझ में आवै? मैं समझूं सतीश भाई, सुन फूफा, 3 दिन रुकेगा तू, ठीक है? और तेरा थका है भाई फूफा। मेरा थका है, ब्याह तेरा होया, हाँ। मेरा जड़ दे। अरे खेत में ले जियो, वो घर ना। वाह, अरे, तो समझ गई मैं, तू दारू दप्पा जिक्र करता होगा। हाँ। ना तो सतीश पीवे, ना तेरा 3 दिन है। क्या तो बुआ? क्यों तन्नै बुलाए हाँ? हमने तो बेरा लाग्या जब आए हाँ। डट जा, तेरी बोड़िया ले, हम डट जा, एक बार, लौट रही थी। हाँ, इसने तो टेम कोन लागदा, हमने काम कोनी, 3 दिन रुक जावांगे। मेरी सुनो ताम, इब ताम आगे, अर सतीश अर हम यो ही जिक्र करां थे, देख ब्याह आणा तो उस तरह तो करया कोनी, अर वो पार्टी सार्टी होया करे ने, उसमें की मिठाई मिठुई तरवा के ने, जो गाम का खा रख्या तो माड़ा मोटा खुआणा भी पड़ेगा। हिसाब पड़े जी, और लेण देण का कोई भूखा कोनी होता। सही बात है। मान सम्मान होया करे। मैं तो कहता तेरे ननद ने, हाँ। उनने तो याद कोनी करे, तू चाल के मुंह दिखाई घाल्या मको। तामी मन्ने खूब बेरा, मन्ने वही कहो, तामी खुशी थारे भी होई सै दोनों चीजां की। हम तो बाट देखे था, हाँ। मुंह पाड़ के भाई कद ब्याह होवे। सही कहो सो। ये तो ठीक सै, नौकरी वाली तो लाग गई। हाँ जी, ते ब्याह गया। हम कोन पड़े ही नहीं, तो करो क्या की जा लिए थे। जणे तो गाम में झोटा खड़्या है। वो तेरे जेठ जी आए। एक तो ना का बहू आगे। ये फूफा है। और या बुआ है। हाँ। दांव पां दाब देने बुआ के। ये आजकल न्यू संस्कार है, पढ़ी लिखी बेटा। देख किसा राजी हो रहा है। बना दे बेटी। बुआ, आ जाओ। बना दे। बैठक में बैठांगे अपने। चलो। बुआ है। देख, बहू सुथरी है ना? बहू तो सुथरी है, काम तो सुथरे ना करे तने। कोई नहीं, बैठ जाओ, बैठ जाओ। ए बुआ, मैं ठंडा ले आऊं। देखिए, श्यामी तन्ने न्यू बेरा है, मेरा चारा कोनी घणा हा। कर लिया काम? मन्ने तो काम कर लिया, तम कित जा रहे थे? के तू रे धक्के खाऊं था और कित जाऊं था? फैक्ट्री में लागण की सोच रहा था, वो भी नाट गया। तम मन्ने नू बता दो, तम पिछले कै साल तै तो मैं देख रहा, सोचने लाग रहे हो, ये सोचना पूरा कद होगा? तो काम ना मिले तो मैं किसके जाऊं, नू बता तू। किसके? थारे में तो इतनी भी बुद्धि कोन्या। अक मेरी माँ की ढाल कती मतलब नू, हाँ भाई, तेज तर्रार हो। बेरा नी किन ख्यालां में रहो, के अंबानी बनोगे सीधे? तो ये 8000 रुपया नौकरी तो कोन करी जा मेरे पे। हाँ, लाख जितना थारे में टैलेंट कोन्या, कितना फिर लाख के? तो किमे तो दे 15-20 हजार तो। अच्छा जी, देख ले कितनी बढ़िया किस्मत सै, हैं? उसका धणी सरकारी नौकरी पे सुथरा कमावै और एक मेरा देख लो। कदे थारे नू होवे है, अक मेरी लुगाई खातर किमे ल्या दूं, या फिर दो आने ल्या के लुगाई के हाथ में धर दूं, लुगाई ने भी नू लागे, हाँ भाई, घर में मेरी चाल है, किमे इज्जत है। तो स्याणी मेरा भी जी करे है, फिर करूँ के, रुपया तो कोनी गोज में एक भी। रहण द्यो, रुपया भगवान कोन्या घालै गोज में। कमाओ, किमे नौकरी करो, जे थारा जी करे ना मेरी इज्जत बनाण का, तो तम काम धंधा करो। पर ठीक सै, बटेऊ लाग्या लुग्या मिल गया, अपणे के दिक्कत सै? बेबे पै मांगूंगा मैं किमे रुपये, फिर ल्याके दूंगा तेरे एक आधा सूट। बात होई है के तेरी छोरी तै? रोजे बात हो मेरी तो। अच्छा। और की। मन्ने तो नू सोची थी, मखा तू नू ही गैर माटी कर रहा है, भूल भाल गया। भूल गया, पागल कोनी मैं, रोज बात करूं बेबे तै। और तने बेरा यो तेरा फोन का रिचार्ज कौन करे है? मधु पे कराऊं। ये बात तो सारी ठीक सै, पर एक बात बताऊं ने, इब छोरी के भी थोड़े बहुत रुपये देके कै दिन गुजारा करांगे, और क्यूकर होगा? मैं तो तमने भी कहूँ, जिस तरह थारी छोरी स्याणी लिकड़ी ने, तम भी देख ल्यो कोई। कम तै कम इसे ऑफिस में नौकरी ले ल्यो, जिसका मालिक का कोई औलाद उलूद ना होवे। तड़के बड़ा बुढ़ा का हाथ घाल लियो, स्याणे बणो स्याणे। आजकल के लोग देखो किसे हैं। कोनी तुक्का लागदा, कदे घर तै बाहर तो कोनी लिकड़े। तो लिकड़ो ने, कद लिकड़ोगे? के करां स्याणी, रुपया बिना किते जाण ने जी कोन करे। ना थारे तो कड्डी गोज में घालांगे। मैं नू कहूँ, इब टेम है, अपनी बेबे ने देख के सीख ल्यो किमे कर ल्यो, ना तो वो दिन दूर नहीं, माँ अपणा लात मार देगी, जब नू निठल्ले बैठे रहे तो। हाँ, थारी माँ जाणे ना रुपया की वैल्यू है। तो बेबे किसकी है, वो हमारी है सै। तो एकली उसकी नौकरी तै के होगा? अच्छा, घर में कौन सै उनके? डेढ़ आदमी कोनी, 50,000 रुपये तनख्वाह सै बटेऊ की। फिर भी उसकी सासू रही। तो सासू के रुपया न खावै सै बेचारी। अच्छा ठीक सै, मन्ने ना बेरा, देख मन्ने तो मेरी तो टूम करवा दियो और सूट भी, टूम तो माँ करवा देगी, सूट सिमवा दियो मेरे। मेरी मधु तै बात हो रही है, तनख्वाह मिलती है, सब तै पहले तेरी एक टूम मैं घड़वाऊंगा। हैं? किसा का जिक्रा ना करिए ना। और बात करदी रहा कर तैं भी, कहवे थी, नली भाभी का फोन ही कोनी आवे। ना, बात तो मैं कर लूंगी, बात तो कोई बड़ी बात कोनी, पर मेरे नू होगा, उसकी सासू का शक ना हो जा। हम हो जा शक, भाण बेटी तो बात तो कराएंगे, शक होण ना बता की है। हाँ चल ठीक, मैं तो नू सोच ली ना, मैं कही पैर से जमण दे थोड़े ही। वा बात भी ठीक सै, ले इब तो तनख्वाह भी कोनी मिली है। हाँ। बेबे कहती 2-4 दिन में तनख्वाह मिल जाएगी, गेड़ा मार लिए। इबे तो शिकार है ना, जाल में फंस्या फंस्या है, पिंजरा कसण तो द्यो, फिर देख तू मेरा कमाल। बस स्याणी, इस पिंजरे ने ढीला ना छोड़ दिए तू। ढीला तो मैं ना पड़न दूं, पर तमने भी मैं समझाऊं, मोटा हाथ मार के किमे अपना काम शुरू कर ल्यो, टेम घड़ी का बेरा नहीं होंदा, कद पलटवार हो जा। आई बात समझ में? ना, बात तो सारी सही कह। हाँ, और जिस घर में उसकी सासू जिसी स्याणी लुगाई हो ना, उड़ै खतरे की घंटी किमे ज्यादा रह सै। चलो ले, करांगे आगे का बंदोबस्त भी। जा आऊं मैं खेत कानी। ठीक सै। यो माणस भी जमा बाळकां बरगा सै, एक एक चीज सी पढ़ाणी पड़ै है, रट्टू तोते की ढाळ। माँ ही ठीक सै इस घर में तो। अरे माँ की संगत में रहते रहते तो मैं भी, मैं न्यू कहूँ कती तेज तर्रार होगी हूँ। इब तो जिंदगी कट जाएगी ना। आज का जमाना बड़ा बेरहम है, भोले माणस का जमाना कोन्या। स्याणी, के करां, प्लाट की किस्त आगी 30,000 रुपये की। वो बाला नै पूछ के देख ले, वा साथ दे तो, अर नहीं रोशनी नै पूछ के देख ले। दोनुआं में तै एक तो साथ देगी। साधण नै तो साथ देगी, फिर सिर्फ 10-15 दिन ताईं। जब महीना टपा दिया ना, ब्याज बिठा देगी। भली ला रह के रोशनी नै। अर बाला का इब जुगाड़ ना है, बाला नै इब धरती ली है, बाला धोरै पीसे कोन्या बणै। तो बता के करां, पिछली बार वा किस्त भरी थी, वा तो थारे घर तै मंगा ली थी। इब रोज उन ताईं थोड़ी कही जा है। मेरे तो एक दिमाग में बात आवै है, मधु नै टोक के देख ल्यां। तेरा दिमाग खराब है इसके? नई तो रिश्तेदारी जुड़ी है, अर इसा वो कोनी अक रंग चा तै ब्याह राखी है। वो के मैरिज मैरिज का है, अगर उससे तो गई है वा, हैं? मन्नै तो वो भी अच्छा कोनी लाग्या, रिश्तेदारी खराब हो जाएगी, इस सोच नै बदल ले। फिर और तो कोई मन्नै किमे ना दिखता कि भाई, किमे धर के भी ना दे सकते। अगले टूम छल्लिए दे के कानां के भिजा लिए मेरे तो। ठीक है, इब किमे सै भी कोन्या, तू बूझ ले किसे नै। अच्छा, तन्नै न्यू लाग्या मैं वहीं बैठ्या हूँ। अरे पांच चारां कन तो जा आया, एक वो राजवीर और रह रहा है, उसनै और टोक के देख ल्यूँगा, शायद के बेरा साथ दे। तो फिर क्यूँ वार करै है? एक बार मिल ल्या अर बात सुण, मांगे मांगे तान कोन्या बाजै। मैं तो छोरे नै कहूँ थी, भाई इतना 8-10 हजार की नौकरी कर ले, किमे तो सट्टा सट्टैगा। फिर इब यो न्यू सोचै है, छोरा भी तो बड्डी सोच राखै है, न्यू कहै है नौकरी करूँगा तो 40-50 हजार की करूँगा, ना तो करूँगा कोन्या। ये 40-50 हजार की थ्यावै ना, अर 10 हजार की करै ना, तो क्यूकर काम चलेगा? भूखा मरण का राह है तो इस हालत तो। चल देख लेंगे, वो तो बाद की बात सै, तू ये पैसे तो कर इब। ना किमे थ्यावै इतना, 5-10 की, 10-20 की, किमे थ्या जा उसी तो कर ले। वो किल्ला तेरा एक सै वो, उसमें उनके बहाने ढंग तै ला ले है, तो किमे खाण के हो जाए ना, किमे बेचण के हो जाए। जब तै हांडै जागा फर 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 करता, जब टेम पर पाणी दे दे है ना उनमें, इसे निराळे गेहूं है, पर ना ना, जो अपणा सांग सै, उन्हें तो बिगाड़े हांडै है, फिर हांडै दुनिया आगे हाथ पसारे, जा चल ले जा। राव साहबां नै दिया तो कोनी, न्यू बोले म्हारे सुक्कण लाग रहे, गया था मैं। राव साहबां नै। ठीक सै, जा के जिसी तेरी नीत सै उसी बरकत होण लाग रही है। अर ब्याह के होया छोरी का, ब्याह तो सही जगह कर रही है, बस एक बार रुपया आण लाग जाए, फिर देख तू, नहा लेंगे रुपया में और लुखे भी खा लेंगे। बस एक बार छोरी नै जम्मा जमा लेण दे। तू के सोचै है, मैं ठाली बैठी हूँ, सारे दाव पेच ला दूंगी। अर रुपया तो छोरी मेरे तै ही देगी, मर भरोसा अपणी बेटी पै। अर माँ बाप नै थोड़ी ना दुखी देख सकै है। 3 महीना में साला बैठी है। बेरा कोनी सरकार का भी टेढ़ा खाता सै। मेरा फोन बाजण लाग रहा, दिख्या कोनी तन्नै? माँ राम राम। मैं ठीक सूं माँ, तू बता, तू ठीक सै ना? क्यों, के बात होगी? बात के होती बेटी, बस बात ना बूझे तो ठीक सै। तू ठीक सै ना? चलो, तू ठीक रही जा बेटी। ये कुछ ना, वो प्लाट के रुपये भरने थे, किमे किस्त किस्त आ रही हैं, अर पैसा का किते जुगाड़ नहीं बण रहा बेटी। मैं सोचूं थी, मैं मधु धोरै फोन करूंगी, पर मेरी तो कोई जुबान पाटती ना बण तेरे तै कहण ताईं। ठीक सै माँ, तू चिंता ना करे, रुपये मैं आप पहुंचवा दूंगी। हाँ, ठीक सै। के कहो माँ, के बात होगी? आप मैं न्यू कर दूंगी, न्यू कर दूंगी। बात या है, कितने रुपये हैं ये? ये तो लाख रुपये हैं। तो मन्ने दे दे। तू के करेगी रुपया का? मैं किमे ना करूं, इब माँ का फोन आया था, वा बहुत घणी टेंशन में हो रही है, उनने प्लाट की किस्त कटवाणी है। अरे उनने प्लाट की किस्त कटवाणी है तो गाम में तोड़ सोड़ कर लेंगे, मेरे तो 3 महीने ही तनख्वाह। एक बात बता स्याणा तू, जब उनके रिश्तेदारी से हैं, उनका ब्योंत सै, तो वे आस पड़ोस में क्यां तै जुगाड़ करेंगे? देखो जी। अर आठ भीड़ में आपां ए काम नहीं आवांगे तो के फायदा इस रिश्तेदारी का, के फायदा मेरा बेटी होण का, जब मैं इतना ही फर्ज नहीं निभा सकती अपने माँ बाप के प्रति। अरे मैं मानू हूँ वा बात, फेर 3 महीना की ना पहली बार मेरे धोरै तनख्वाह आई है। और तो फिर के बात होगी, तनख्वाह तो और आती रहेंगी, तेरी नौकरी के किते भाजी जा है। देख स्याणा, ये मेरे माँ बाबू है ना, बेचारे संकट में सै, जे इब आपां उनका सहारा नहीं बणांगे ना, तो के फायदा इसी रिश्तेदारी का? मानू हूँ, सहारा बण्या करै हैं। फिर मैं आप न्यू सोचू था, अगर माँ राजी हो जाए, छोरे ने मेरे ताईं तनख्वाह ल्याके दी है, फिर ले अगर तू न्यू राजी है, तो पहुँचा दे रुपये। तनख्वाह तो जी फेर भी आ जाएगी, हैं? फेर दे दियो माँ नै तो। ठीक सै, न्यू करिए, 10,000 रुपये घर खर्चा ही राख लिए, 90,000 रुपये पहुँचा दिए तू। ठीक सै, 90,000 में काम चला लेंगे। हाँ, चला लेंगे कोनी, किमे इन्ने किन्ने तो और कर लेंगे यार, जब अपणा और आगे ना, तो और पहुँचा देंगे पाछे। ठीक है तो। हाँ, इब तनख्वाह एक महीना में आओगी, घर खर्चा में दुखी हो जाएंगे आप नहीं तो। ना, ठीक सै। ठीक सै। और चाय बनाओगी के? हाँ। बना ले तो। ले, तनख्वाह आई, इसी आई, इसी ना आई। रिश्तेदारां का भी लेकर दिन कदे तो उनका भी होवेगा, वही उल्टे देंगे। इसा की जमाए खा के मरेंगे छोरी का। शालू, ये पतीला धरा ना पाणी का। हाँ। ए, आगी बेटी? आगी माँ, ठीक सै? ए, ठीक ठाक, मैं तन्ने देख के और भी राजी होगी। और ठीक सै ना मधु? ठीक सूं माँ। न्यू बता। हाँ। जीजी, आ गया तुम? राम राम भाभी। और ठीक ठाक तो सो ना? ए माँ। हाँ, ठीक सै। ए, बैठ जा। कोई बात नहीं। जीजी, न्यू चाणचक क्यूकर? चाणचक के, माँ का फोन गया था, बोली किमे पैसे की जरूरत सै, मैं तो वह देण आई सूं, मेरे तो चिंता होगी थी। हाँ, पैसा की तो जरूरत है। और? वो, ए मधु, बेबे, तेरे तगाजे तै करके दे देंगे। ए माँ, के कहण लाग रही है तू? तगाजे तै करण का के मतलब सै? न्यू है ना। बेटी सूं थारी, मेरा भी किमे फर्ज बणे सै, ले संभाल। जीजी, बेरा के है, म्हारा जी तो ना उठा था अक थारे धोरै फोन करां। फोन करां। पर तन्ने तो दाऊ बेरा है, अपणे मामे फूफे, सारी रिश्तेदारी क्यां ए घड़ण जोगी कोन्या, मदद मांगण जोगे हां के नहीं? तो थमने उन तै मदद मांगण की कोई जरूरत भी ना सै। मैं जीऊँ सूं ना, इतने मेरे धोरै फोन करोगे। बेटी। अर 90,000 रुपये सै माँ ये। हम तो नहीं तो सोची। 50 की कही थी। तो ले रहा था, उसकी तनख्वाह आई थी, मैं तो न्यू कह के न्यू ले आई। पर माँ, जीजी तम 90 ल्याई हो के, न्यू है ना, प्लाट की किस्त भी कटेगी, दो तीन काम चल जाएगा 90 में काम। चल जाएगा, ये फिलहाल तो चल जाएगा, फिर मैं तेरे मामा के चली जाऊंगी, तेरे मामा के तो ले दूंगी। ए माँ, माँ, या छोह में आओगी फिर। थम के कहण लाग रहे हो? तनख्वाह के उसकी समड़गी, आगा आगा आवेगी। बेटी, नया नया ब्याह होया है, घर परिवार नै समझण में टेम लाग्या करै। अर इब बटेऊ धोरै रपिये मांगेगी अपणे घर ताईं, तो वो के सोचेगा, अक पीहर रपिये भेजण लाग्गी, हैं? तो बेटी, ज्यां तै कहूँ हूँ, अक एक आधी बै तू दे दिया कर, एक आधी बै। तेरा भाई नौकरी ना लागता, इतने की दिक्कत सै, वो नौकरी लाग गया, अर हमने कोई दिक्कत रवै कोना इतनी बेबे। हाँ माँ, साची कहवै। पर एक और भी तो बात है ना, इबे तो नया नया सासरा है, जिस बड़ उन्हें ढालेगी ढल जागी। और जे इब जीजी ढील देगी ना, तो फिर तो सासुआं ने जाणै है माँ, सारी तेरे बरगी अच्छी ना होती ना। मेरी भाभी सही कहवै माँ, जै इब उन्हें काबू में कर लूंगी ना, तो सारी उम्र बैठी राज करूंगी। बेटी, मैं तो न्यू कहूँ, तू राज रच जा, इसा बटेऊ तो भाई बस तेरा बाबू ढूंढे है ना, जिब भी ना पावे, जिसा तन्ने ढूंढ्या सै। शकल का भी सुथरा है, के भूंडा सै बेबे? शकल नै छोड़ ना माँ, तू न्यू तो देख। बराबरी है ना माँ। शकल नै छोड़ो ना, तुम न्यू देखो ना, रुपया भी नहीं लाग्या, ब्याह भी हो गया माँ। सारे बच गए। फिर? तेरे बाबू ने के समझाऊं? सारी रिश्तेदारी कै आग लाग रही सै। फिर? वे न्यू कहा करैं, ट्रक दे भी ना धकती। अर म्हारी छोरी का होगा न्यू ब्याह, तो इब सारी रिश्तेदारी कै आग लाग रही। कोई ना, मैं तो तेरे बाबू ने न्यू कहूँ थी, अक मधु के तै मंगा ल्यूँ, तेरा बाबू तो नाट गया था कती। बाबू तो बावला सै, मन्ने तो बेरा था बाबू की तो यही बात रहा करे, पर जब तक मैं सूं ना माँ, थम बैठे खाओ। किसे बल तै कोई भी चिंता ना करो, थमने 10 के हजार की जरूरत सै, 20 की है, 30 की सै, मेरे धोरै फोन करया कर तू। ठीक सै बेटी, आई के मैं चाह पाणी है। मैं तो भूल गई थी। तू कोने ले आवे? ए भाभी, अदरक थोड़ी फालतू गेर दी है, मेरा गला सा बैठ रहा सै माँ। कहोगी ना, उसी चाय बना के ले आऊं। बना दे। बढ़िया चाय बना ले, रोटियां का इंतजाम कर दे। डटेगी ना बेटी एक आधे दिन? और डटूंगी। ठीक सै, फिर तो ठीक। मैं न्यू कहूँ थी, वे मेरे पुराने सूट साट आड़े पड़े होंगे ना, मैं ना ल्याई किमे लत्ता लत्ता। हाँ, सारे न्यू की न्यू धर रहे, मन्ने तो तैं करके ना जब धर दिए थे। मखा आड़ै आओगी ना जब अपना पहर लिया कर। और माँ, इब के बोझ मर दिया हूँ, और एकली हूँ आई सूं। ना, सही है। और तेरी सासू किसी सै, सुभाव किसा सै उसका? ठीक सै, वो तो वो माँ का ही चमचा सै। हाँ। न्यू ल्या, इब ये रपिये तू तेरी माँ तै दे के आवेगी, मैं मेरी माँ तै दे देंदा। मखा माँ तो फेर दे दी अगली बार तनख्वाह आवे जब। हाँ। मखा इब मखा वो परेशानी में सैं बेचारे मेरे घर के। एक बात बताऊं, इब आटा मरा ला लिए, तो ये शालू ठीक कहवै सै। वाए तो बात कहूँ। हाँ, घणी माँ के पचोलियां में पड़ गई ना वो, फेर नहीं लिकड़्या जागा। बता दी है तेरे ताईं। मैं इसी फिरकी घुमाऊंगी, वो मेरे काबू में रहेगा। बस, नू तो मन्ने बेरा है, भरोसा है, जाई तो मेरी ए सै। अच्छा, नू बता, भाई अर बाबू कड़ै सै? मेरी बात मान्या करो ताम, सारी हाण नाट्या ना करो, मेरे सेती चाल के ना अपनी पसंद के ले आइयो दो सूट। जो थारी पसंद है ना, वाए मेरी पसंद है, और वे ही पहर लूंगी जो लेकर आओगे। ना पूनम, नाराज सो ताम, हैं, खुश होके कोनी बोले। आए माँ, हाँ इतना बेटी। के तकाजा था थारे? दो-तीन दिन अपनी माँ तै मिल फेट नहीं आऊँ और मैं। ए बेटी, मैं कोनी करया तकाजा, अरे इतनी छो ना हो, तेरी बुआ नै बोली, बहू नै घाल दी तो तो बुआ धोरे तो ना गई थी। फिर के बात होगी बेटा? तू इतनी क्यों ताती हो रही है? फिर एक रात डट आई ना, बस बहुत सै। ताती सही हो रही, मेरी माँ की आसंग कोनी रहंदी बेचारी की, नू कहवै थी, दो-चार दिन रुक जा बेटी। हाँ तो ठीक। फिर उनका बहू आ रही। अरे तो बावला तो धक्का क्यों करया? ठीक तो कह बहू बहू की जगह है, बेटी बेटी की जगह है, इसी बड़ी बात नहीं करया करते। सही कह बेटा, पाँच-चार दिन छोड़ दे यार, अर वो फोन कर दे यार, मन्ने बता दे यार, तन्ने धक्का करया, हमने बेरा सै। माँ, के मैं धक्का ना करया। और? देख, ये बुआ न्यू सोचे, अक दे मेरे आंती है ना, बहू घाल देण ने। अरे तो वो बुआ ने के बेरा कोनी। तो बुआ तो पहला भी आया करती जब मैं ना आ रही थी, और जब भी जाया करती मेरे तै बिना मिले। सही कह। इब भी चली जा रे। अरे मैं ना सोचूं ए, क्यों लेके आओ था, छोड़ आवे। ले, अगली तो ये बात कहने लाग रही सै। कोई बात नहीं बेटा। जा तू न्यू करे। दिमाग खराब कर दिया। अरे ये तो ठीक सै कि बालक सै, कोई बात नहीं। 20 एक हजार रुपये लिया के दे तेरी बुआ खातर। इब छेजी भाठां में पीसे तो लाग गए सारे, यार तेरे फूफा का हाथ तंग हो रहा बेटा। दो-दो लागड़ खोला रख्या करदी, वो दोनों बेच दी। इब न्यू कह सै मन्ने तो खूंटा खाण ना हो अभी। और वो काटड़ी भी देंदा हुआ कोई 20 एक हजार में, लिया के दे बेटा। माँ। हाँ। ये तो तन्ने पैसा ही बहुत अड़ाई। अड़ाई के सै, मंगाऊं सूं मैं तो, तेरे बुआ ने देने सै। तनख्वाह आई थी। हाँ। 1,20,000 रुपये 3 महीने की। हाँ। 20,000 रुपया तो हिसाब करया था मार्केट का। हाँ। और लाख रुपये ले आया था। हाँ। या बोली मेरी माँ ने जरूरत सै, कोई प्लाट प्लूट की किस्त क्या तारी थी, उनका आंट लाग रही थी, उन लाख रुपया नहीं लेगी। ये बेटा कोई आंट ए होगी, जिद्दे लेगी ना, क्यों मांगे थी यार? कोई बात नहीं, रिश्तेदारी काम आया करे बेटा किसी के। और मेरी बुआ ने जरूरत सै, तो बुआ एक काम कर, तू अगली तनख्वाह पे दे दूंगा मैं, ठीक है? चाहे 50,000 रुपये ले लियो, इतना जब है ना कि कोई उधार खर्चा हो। कोई बात ना। उसने कह दियो ताम, जिसका ले आओ ना काटड़ी, हाँ। उसने भी ना करार कर लियो ताम। ठीक सै। ठीक सै ना? मैं पहुंचा दूंगा, अर घणी दुख ना पाइए ना, रुपया रुपया की कोई बात ना है। अरे दुख तो कोन पाओ फिर, और भी तो चाहिए थे मन्ने, तेरी बुआ के सूट साट ले आऊंगी। माँ, हाँ। बाजार का हिसाब करके आ रहा हूँ। हाँ। ले आइए उसका तो उधार ने। उधार ने? और, हाँ, ठीक सै। हल्का नहीं लिया के देगी मेरी बुआ ने। अरे हल्का मन्ने के न्यू कहा करे, मेरे बेटी सै, बेटी तो नणंद तो या ए सै। और मैं माँ तो और भाभी तो मैं ऐसे इसके कहीं नहीं बताता हूँ। मैं इसने न्यू कहती, मैं तेरे मन का मंगा लिया कर। न्यू कह सै, तू जिसे ले आओगी इसे पहर ले। मैं इसी बात आज तो कह दी, पाउड़ के ना कहिए। कोई बात ना है। अरे फिर तू के भूंडा लेके आओगी? ना, फिर भी पसंद तो पसंद है, हो जानी। और कुछ ना होता। एक काम और करिए। हाँ। इब ना मेरा फूफा कोनी पैंट शर्ट पहन कर आया। ठीक। हाँ। एक काम करिए, एक तो सफारी, हाँ। और दो कुर्ते पजामे। और एक बढ़िया लोई। यो तेरा काम कोनी यो। सफारी, फलाण, धकड़, अगला पसंद की पहरेगा वो। तू तड़के तेरी बुआ न्यू कह दिया, इसने 52 गज का घाघरा लिया दिया, पहन लेगी। के मतलब हुआ यो? फिर के बात होई माँ? और बुआ बात सुन, इब आगे तू डांगर लिया होगी, के तेरा जाडे माण का सूत बैठे ना बैठे, दाम तो जूते ले जाइए, शाल ले जाइए, और जाडे आले सूट भी ले जाइए, कम से कम भी 20 सूट ले जाइए मेरी माँ कन। अरे। हाँ माँ। तू नौकरी तो लग गया, उड़े तू ऑफिस में बैठा सै, कड़े बैठा है, यही बात बतलाओगे। तेरी शकल भी इसी, अकल भी इसी। सुन मेरी बात। बेहुदा सुथरा बोल्या कर दे। मेरी सुन तो ले। हाँ। ठीक है, उठे ना लुगाई भी नौकरी करे हैं, और नौकरी का क्या है, जाके उठे बैठना है, 2 घंटे में सारा काम होया, पाछे 6 घंटे तो ये रंडी रोनी रहो है। अरे रंडी रोनी तो बेरा बेटा, मेरे जामेड़ा तू, बोले बुआ है। बोले मेरा माँ, मेरा बेटा, मैंने जिसा भी तू सब। बुआ ए कोनी होंदी, ठीक सै, माँ है, माँ, माँ आवे है। बुआ हो के। बोले, बेटा, भाई तो मेरा है सै। अरे बुआ तेरे धोरै बैठी थी, ज्यादा लकड़ की मुंह में ते। देख ले मेरी माँ, एक बात भी ऊपर ना चढ़ने दे। अरे, हाँ। तू एक तो घणा न्यू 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 करके बात ना करया कर लुगाई की ढाल। मैं मेरी बात बतलाऊं ना। बतला ले। अरे बुआ, सुन, अगला ने कह दियो, जिसका तो भैंस ल्यो, काटड़ी ल्यो, न्यू कह एक महीने की उधार कर ल्यो, और पाछे बात देखांगे। चल, इब तो सदगी, सदगी तेरी सारी। और जाओ, तुम मार्केट में जाओ। जा ली मारकाट में, बोलना भी कोनी आवे। मारकाट में भेजेगा और के करे तू? शालू। हाँ माँ। ये लिया ना वो पैसे? बस आऊँ हूँ तो, रुक तो जा। इतना टाइम कड़ै सै रुकण का? ले लक्ष्मी माता की धोक मार ल्यां। लक्ष्मी माता ठीक सै माँ, सबर भी तो करया करे। ए, सबर तो पाछै करां। देख, ये सै 90,000 रुपये। ठीक सै, ये 50 तो तू रख। मैं रख ली सारे के सारे? अपने सूट साट, चूड़ी चाड़ी किमे ले आइए। माँ, मैंने तो इतने रुपये एक साथ आज देखे, सूट का है इसमें तो मेरी। ना माँ, मैं तो राजी हो रही हूँ। टूम तो एक के बना के जब मैं 50,000 की टूम बनवाऊंगी। तो फिर सहज सहज करके टूम भी बन जाएंगी। इब तो अपना पहरण के लत्ते तो ढंग के लिया, चप्पल लिया, जूती लिया, चूड़ी लिया, हाँ। और ये लिया, टूम तो फिर भी बन जाएंगी। इब कौन सा तेरी बेबे ने वाए बात सै के उस जमाई की तनख्वाह ना आंती। अच्छा, अच्छा, ठीक सै माँ, मैं कपड़ा लत्ता ले आऊंगी इस बार तो। पर जीजी ने कह दियो अगली बार कम तो कम मेरे टूम जोगे तो ले आवे। न्यू कहवांगे, अक बेबे इसा कर दे कि बहू की टूम बन जाए, एक जोड़ी बाले तो बनवा दे। अच्छा, तने बेरा सै उसका सुभाव का, मधु ठीक सै। इसमें तो 25,000 रुपये दे दूंगी तेरे बाबू ने, किस्त भराएगा, ठीक सै। और फिर अपना चटपट। पर माँ, जे तू बाबू ने रुपये देवेगी, तो बेरा नहीं पाटेगा, पूछा नहीं गा कित ते ल्याई? ए बावली बेटी, तेरे बाबू ती कह रखी थी मन्ने, मखा थोड़े बहुत पीसे मधु धोरै मंगा ल्या, हाँ, फिर उसके दे देंगे खाते कमाते। नू ना बताइए, 90,000 आए थे। इतने? तो मैं बावली सूं। कितने लिए? तेरी बेबे जिंदाबाद सै। भला सारी रात तो है ना रामलीला देखी, भला फिर सीता किसका बाप था, वा क्या तक करया करो, छोरी नहीं आई थी आज, वा ये रुपये तो देण आई थी। ये तो घणे सै, 10 एक हजार मन्ने भी दे देने। तू भी ले ले। मेरे लिए मत ना दूं माँ मैं किसे ने भी। तू इनका इतना के करेगी माया? अरे ले लेण दे। थारी कमाई के इतना दुख हो रहा? सही हो गया माई, मन्ने काम देखण की जरूरत भी कोनी। अच्छा। और? काम तो देख ले बेटा, ये तो बस न्यू अपने स्वाद पूरे करांगे। अपने एक बात तो है बा, अपना जमाई के नौकरी तो अपना छोरी लाग गई। वाह, तो मैं कहण हो रही थी, मैं तन्ने कहूँ, खूब बढ़िया घर देख्या हम दोनों। एक काम कर ले माँ। के? एक मकान भी अपना बढ़िया बना ले। तो सहज सहज बनाऊंगी। हथेली पे है ना सरसमरी ना होया करे। ठीक सै, माँ का गल हो गया, इब एकदम क्यूकर उनकी कड़ी तार ले आओगी माँ? बेरा कोन, कदे बदल जाए फिर भी। बदल जाएंगे तो एक बार ढो देगा तू सामान। और तेरे बाबू ने बेरा लग गया ना इन पीस्यां का, और न्यू आवा है पीसे, तेरे जी ने काढ़ देगा। अक नी बेबे? हाँ, हाँ, जमा सही कहवे माँ, ये खुद तो रेंगदे हांडेंगे, शाम तक अपने भी ले आवेंगे। अरे मत ना बताया करो सारी बात इन ते, इसे हैं भर मरे, बक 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 कर देगा बाबू आगे। देख, जरूर मैं बावला हूँ, कोन बताऊँ बाबू ने किमे बात। अरे न्यू करया कर, एक आधी बार मैं बीच का तू भी चक्कर मार आया कर, भूंडा सा मुंह करके जावे, आप दे देगी। न्यू बता ना, हर बार वह कह बै रुपये देण आओगी आड़े। हाँ। जाई तो अपने लिया और बेरा भी ना पाटा उनने। वाह तो। मेरा तो जी कर रहा है, बेबे रहने दे। मेरा तो ऐसा जी कर रहा है, तेरा दो थप्पड़ मार दूं। अरे भूंडी शक्ल के, उड़े रहेगा, तेरा बाण सा उधेड़ लेंगे, समझ गया? अपना जावे अलग देसी ने और बेबे के कान ना लगा ले और 10,000 रुपया चटका लिया। तो ठीक सै माँ, इतना ज्ञान कोनी मने, इब नू बताई ना मत, कै रुपये रखूं मैं? क्या रखेगा? 25 तो बाबू ने देवगी माँ, कि मैं बाबू के करेगा? माँ, रसोई का सामान भी खत्म हो रहा है, वह भी रख ली, मैं नहीं दूंगी। तू मैं तो 10,000 रुपये काढ़ लिए। अच्छा, और बाबू ने दे दे। बाबू ने भी दे दें 25,000, और भी बच जाएंगे। घर का सामान नहीं लेना। अरे तन्ने 25 भाई, इसने खुद दे दिए बाबू ते, ले। चल जा। सारी बात समझाओ इसने, जब तक कहो सही कहो है तू। सही। अक्कल कोनी इसमें मड़ी की भी। खड़े हो ले इब। माँ, इसमें अक्कल होवे तो कुछ काम धंधा नहीं लागे। खड़े पा के ले आओगे फिर? ऊंट जितना लंबा हो गया। माँ, दिमाग इसका गोड्या में। इस घर में मैं हूं ना तेरे गेल तो इज्जत सै ना, ये सारे तने ना माटी में रेत कर दे कती। चिंता ना करे। राम राम चौधरण। ए मधु, चाह सा तो और लिया, तेरी माँ आ गई। ठीक सो ना? हाँ, ठीक सा, तन्ने देख के जमा ए ठीक है। आज बैठ जा। मधु चाय पी के ना ये। माँ। राम राम बेटी। राम राम। हाँ, ठीक सै ना मधु? मैं तो ठीक सूं, तू बता। ए बेटी, ठीक सूं। ब्याणी आ रही थी गोड्डा दिखाण। एक बात बता, तू ब्याणी आ रही थी, तू अड्डा पै आई, तू फोन नहीं कर सके थी? आई तू पैदल, देख क्यूकर सांसम सांस हो रही है। फोन घरां भूल आई। ओ दवाई लेण आई थी ब्याणी। अच्छा, अच्छा। तो माँ सुबेरे फोन कर देती, अक बेटी ब्याणी का चक्कर लगेगा मेरा। तो चक्कर ना लाना था बेटी, आज दवाई खत्म होगी थी और पां में सारी रात की चीस लाग रही थी। मन्ने तो घेर में जाके आणा था एक बार, तू जा आ ना। मैं जा सूं घेर में बेटा। ठीक सै, जा। खर्चा बना दे तेरी माँ। हाँ, बनाऊं। आए, 2 मिनट बैठ लेण दे, आई हूँ मैं। ले, बतला लेण दे। ना डटूं कोन्या। जांगी तगाजे तई। फिर तावली ए माँ, वे डांगर ते साए मरण लाग रहे, जा तक कहूँ सूं। बतला दे माँ बेटी। ए, तो तू क्यों तेरी सासू ने दुखी करे बेटी, तू है ना चली जाए। के चली जाए? तन्ने भी होता जा करया, और अगली का शक हो गया तारे। क्या का शक होगा? अगर देख ले, इसकी माँ आई र माँ बजा दी, इसे उल्टे काम ना करया करे। इतनी तेरा ताली ना है या। अच्छा, फिर ठीक सै। हाँ। कटी रांद को आना। तू बता, ठीक ठाक तो सै ना घरां सब? ये सारे ठीक सै। मैं क्या ना, पाँ दिखाण आऊँ थी, मैं तो तेरे धोरै आई सूं। मेरे धोरै? हाँ, मन्नै न्यू सोची इसी बात फोनां पर ना करया करते। के हो गया माई सा? के हो गया कि वो प्लाट नहीं लिया था कि वो अपना? हाँ, लिया था। रोड का सारा है। वो बेटी, उसका हिसाब करना पड़ेगा, ना तो वो न्यू कहे कि थारा बयाना मर जाएगा और ये 25-25 हजार की किस्तां तै बात ना बने, एकदम तै हिसाब करो मेरा। तो इब है ना, भीड़ी धरती हो रही है बेबे कती। ये 2 लाख का इंतजाम तो हो गया गाम में, और ये 2 लाख का इंतजाम ना हो रहा। अच्छा। हाँ। इंतजाम की के बात सै माँ, मैं रही, मैं बात कर लूंगी। तो बात तो कर लेगी, बात तै बात ना बने ना। क्यों? रुपयां तै बात बनेगी। हाँ, तो रुपये भी मिल जाएंगे। ईब तो तेरा बटेऊ न्यू कह देगा, ईब तो देख आई थी, ईब के जरूरत पड़गी, ईब सारी बात बताओगी उनने। ये तू न्यू दिमाग लगाना है, अक के कह के मांगेगी। कोई बहाना मार देवांगे। बहाना भी तो ऐसा होना चाहिए ना। इब अगला कह देगा, तू प्लाट की कहेगी तो न्यू कह देगा, अक हमने के ठेका ले रखा है। अक कोई झूठ बोलनी पड़ेगी फिर तो रुपये लिकड़वाण खातर। तू देख लिए, तू के झूठ बोल लेगी। न्यू कह देवां तो वो मामा बीमार हो रहा है, न्यू भी बीमार चाल रहा है सब, उसका बहाना भी चाल जाएगा। और मामा धोरै क्या ना फोन करेंगे। मामा का नंबर कड़े तै आवै था इन धोरै। कह देंगे, घणा करड़ा बीमार हो रहा है, छल्ले कर लेंगे। हाँ, ऑपरेशन सै। ऑपरेशन होगा। तू किसे तरियां कर दे, ये 2 लाख रुपये तो तन्नै तगाजे तै करने पड़ेंगे। ना तो बेटी, जब वो प्लाट चला गया ना, तो न्यू सोच ले कि बेटी, वो तेरे नाम करवाना हमने वो प्लाट। जब वो प्लाट चला गया ना, तो ले आत्मा करोल करोल कराएगी। चिंता ना कर माँ तू, मैं अपने आप बात करूंगी, रुपये मिल जाएंगे तन्नै। बस। ठीक सै, चा की घूंट बना दूं तेरे खातर बढ़िया सी। चा चू रहण दे, मन्नै चा चू ना पीनी, मैं तो सिर्फ न्यू आई थी। अरे तेरी सासू तन्नै खंदा दी, ये जो ना मिल के जाएंगी ना, तो वा न्यू कह देगी, पाछे तो माँ भी बजा दी। किमे ना है, इतनी भड़क ना उठ तू इन चीजां की। अच्छा। और मैं रही। चलो कोई बात ना, फिर भी के 10-20 हजार रुपये तो गिनती होगी, इतनी तो धरी होंगी। ठीक सै, आज भीतर दे दूंगी आज। चल। जाग जा। अरे, वो तो रोटी खाई ही सै। इसा आलकस क्यां तै हो गया तेरा? यार, क्यों उदास हो रही है, बता? आलकस कोनी हो रहा, मेरे तो बीपी हो रहा है टेंशन के मारे। हाँ? टेंशन क्यां की सै? किसने के कह दिया? माँ नै किमे कह दी? माँ नै किमे ना कही। तो? मेरली माँ आई थी अर बेचारी के पायां तले की धरती लिकड़ रही सै। इसा काम हो गया, मरण अर जीण का सवाल आ रहा सै। के हो गया? किते लठ बाज गया के? किसी ने केस कर दिया के? लठ लठ किते ना बाजे स्याणा। तो? वो कोनी के मेरला मामा जो ब्याह में आया था। हाँ। वो करड़ा बीमार हो रहा सै और डॉक्टरां ने ऑपरेशन बोल दिया, छल्ले घलेंगे, और जो ऑपरेशन नहीं करवाया ना तो वो बचे कोनी, मर जाएगा। अरे ब्याह में तो ठीक ठाक था, अर न्यारी बीमारी का के बेरा लग गया है, फिर हो जाएगा ठीक, तू उदास ना हो ने। ठीक किस ढाल हो जाएगा? उनका तो 1 रुपये का भी ब्योंत कोनी, और नू भी कोनी बेचारे गाम राम में तै किते ठा लेंगे किमे थोड़े बहुत रुपया का इंतजाम होया सै, 2-1 लाख रुपये की कमी रह रही सै। अरे तो कोई प्लाट प्लूट होगा उनके, बेच कड़े तै प्लाट होता, गरीब आदमी सै। तो फिर? स्याणा, मैं न्यू कहूँ थी, मेरी तो ने पहली अर आखरी उम्मीद तू सै। 2 लाख रुपया का इंतजाम कर दे, मेरा मामा जी जाएगा। और जब मामा का किमे हो गया ने, तो मेरी माँ मर जाएगी, और जब माँ का किमे हो गया ने, तो मैं मर जाऊंगी। अरे तो तू न्यू बता, ये देख गेली से रुपये दिए थे और फिर रुपये दिए थे। तो फिर के हो गया? सब नै नू लागै सै तू मदद कर देगा, ज्यां तै तेरे धोरै आस लेके आए सैं। अरे पागल, इब के मदद कर दूंगा मैं? तन्नै बेरा सै, मैंने तो तनख्वाह पे भी लोन ले रखा है। और एक बात बता, अपने घर बसा रखा है, जो आड़ै न्यू रही गई, अपने तो एक रुपया भी कोनी। देख, बेशक मेरी ओड़ तै कोई उम्मीद ना राखी तू। स्याणा, तू औरां खातर ना, पर मेरे खातर रुपया का इंतजाम कर दे। मन्नै तो जिंदी देखणा चाहवै ना, मैं देख तेरे आगै हाथ जोड़ू हूँ, चाहे किते तै रुपये ल्या, पर रुपये ल्या दे। मेरे बाबू होरां ने करा किमे 2-1 लाख का, आज 2-1 लाख तू कर दे। तू आस ना छोड़े ना, ठीक सै, मैं करूँगा जुगाड़। कर दिए, हाथ जोड़ू तेरे आगै। तू फेर वाए बात करे है। अरे तेरे मेरे रुपये न्यारे ना हैं, ठीक सै, तेरा मामा है उसा मेरा सै, कोई बात कोनी, तेरा 2 लाख रुपये मिलेंगे। अरे एक काम करे ना, चल मैं भी चाल पड़ूंगा, मैं मिल आऊंगा। वो तो भीतर उसमें क्या मैं बोल्या करे, वो बंद कर राख्या सै, मिलन मिलन ना देते जब तक ठीक नहीं हो जाएगा। तो रुपया का इंतजाम कर दे, ठीक हो जाएगा जब मिल आवांगे। ले वो तो ठीक सै, फिर सोनू आओगा के लेने? आ जाएगा, नहीं मैं चली जाऊंगी। अरे तू के चली जाएगी, तेरी तबीयत ठीक कोनी, उठ। एक काम करना है, तू आड़े क्यां तै टाइम वेस्ट करण लाग रहा सै, चला जा ने, किसे का आदमी आगे हाथ पसार ले, कोई दे देगा, ब्याज पे दे देगा, कुकरे तो दे देगा। तो ये तो रात हो रही है, और मैं सवेरे ले आऊंगा। ठीक सै, तन्नै सवेरे रुपये मिल लेंगे, बस तू इतनी उदास ना होवे। ठीक। और जा, तन्नै रोटी ना खाई? मैं तो जमा बीपी हो रहा है। बीपी हो रहा है, तू रोटी खा ले एक बार। ठीक सै, तो एक बार माँ नै देख आवैगी, अर मैं जा रही थी। ईब रात नै बता के लेण गई सै माँ नै अब? डांगरां के खुट्टे बदलण गई थी उनकै आगै। बदलण गई थी। देख्या माँ, कही थी ना मन्नै, रपिये तो तन्नै मिल ए जांगे, चाहे मैं किसे तरह दवाऊं। ठीक सै ले, ये बस जुगाड़ तो सै कोनी, अशोक मन कोई बन गया ना, तो देखा दे, पक्की कोनी कह सकूं। हाँ, ठीक सै, ठीक। के बात होगी? क्यूकर चुपचाप बैठे, किसका फोन? के बात होगी, उसका, अशोक का फोन आया था, तेरे भतीजे का। के कहा है? 2 लाख रुपए ही कहा था। 2 लाख? न्यू कहता, बोले, फूफा, 2 लाख रुपए करके दे। 2 लाख तो जब दिए जाना, जब ये तैयार छाया कर हटे हैं। छाया करके हटे हैं, छाया वाला भी कोनी उतरया सै। फिर तन्नै के कही है? मन्नै तो ये बात न्यू ही कही सै, मैं हो भाई, जुगाड़ तो सै कोनी कोई, उनकी तो बन जाएगा तो देखूंगा। देख ले कितै ओळ सोळ होती हो तो कर दे। ओळ सोळ तो भागवान इसी बात सै। प्यारी रिश्तेदारी में पैसा दे के रिश्तेदारी बिगाड़नी हो सै। या बात तो है। चाहे देलियां ताईं पैसा पड़्या हो, रिश्तेदारी में पैसा कदे नहीं देना चाहिए। फिर के करेगा, इब ज्यूकर तन्नै ठीक लागै उस तरियां कर ले। मन्नै तो ठीक, तो तन्नै बेरा कोनी अपने घर का। बेरा मन्नै तो। फिर मन्नै तू तो भतीजा कानी पावेगी। कोई ना। मेरे तो आए जाया कर भतीजे की। यार, न्यू कोई गाम तै और कितै ल्याके दे दे। फिर इब ना आए तो कित देंगे? ना सै कोनी स्याणी, जुगाड़ सै कोनी, अर दिए भी कोनी जा। मैं न्यू सोचूं सूं, नौकरी लाग रह्या, 50,000 रुपये महीने का लेण लाग रह्या, उसनै जरूरत क्यां की पड़गी? या ही बात मैं सोचूं हूँ, नौकरी लाग रह्या, बेरा ना के करै रुपयां का भी, समझ में ना आती मेरे तो। उसनै करया के सै, ना तो छाया बणाई सै, फिर ब्याह भी खाली माला घाल के एकला ले आया था, कदे कोई पांच आदमी गाम का जिमाया कोनी सै। अपणे तो समझ तै बाहर सै स्याणी, मेरा तो दे जुगाड़ सै कोनी। अर फिर उसका क्या दिमाग खराब हो रह्या सै? नौकरी के ऊपर आजकल तो लोन बणे सै, वो करवा ले। करवावेगा, करवा लेगा। ये म्हारे धोरै ना है तो किसका घर पाड़ के ले आवां? जो आगे ये लोगां ठा के छाया बणाई सै, ये कोनी उतर रहे नै। हाँ, ये तारणे बाहर हो रही हमने तो। जब तेरे कन फोन पर आ जाने, तो नाट जाइए साफ है। नाट राखी मन्नै तो, मैं कित तै दूंगी जब धोरै ना तो मेरे धोरै। तेरे कन तो कोनी, फिर भी लुगाई का ऐसा मन हो सै, गाम आळां कन लुक जाया करें सैं। लुक तो जब गिने जब धोरै होगा किमे। चल देख, वा भैंस तुड़ाई करण लाग री, उन बांध दे जा। बांध दो। हाँ, चाय कॉफी बनाई लिए एक। ठीक सै। मेरे कोनी किसे किसे माणस सै। ओह, गला भी कोनी मेरे कन तो। काकी। हाँ बेटा। के करण लाग रही है? हाँ रे, के करूँ हूँ, टूंटी आवेंगी। वो पाइप देखूँ थी, वहाँ कदे फूट रही हो। अशोक कड़ गया? अशोक तो भाई वो किमे काम सिरे जा रहा होगा। काम सिर के, मन्नै वो पीसा ही कहा था। और इतने रुपये कड़े जरूरत पड़ गई? बेटा, के बताऊं, न्यू कहा करें हैं, रिश्तेदारी गरीब भी मिल जा, अमीर भी मिल जा। ये बस नौकरी लग गया तो मैं तो न्यू ही सोचूं सूं के मेरा उनका भाग तै लग गया, के मेरे करम तै लग गया। अपणे बहू कोनी के अशोक आली, उसके मामा के कोई तकलीफ तकलाफ हो रही, ऑपरेशन पराशन करांदे होंगे। अच्छा। हाँ, रिश्तेदारियां कह दी, तो देने पड़ेंगे बेटा। ना, कोई बात कोनी, रिश्तेदार काम आया करें हैं। ये दो सै ये की है? ना, 1 लाख रुपये चाहिए। अच्छा। मैं शाम ने पुचा जाऊंगा बाकी। ठीक सै बेटा। हैं? तड़के भेजूंगी। लाख रुपये फेर दे जाऊं मैं, और पुचा दियो भाई, के बड़ा। अरे, सोचूं तो मैं न्यू थी, मखा किमे घर संभारांगे दिना दाड़ा में। भाई, अभी उसकी मर्जी सै। हाँ, यो जो करेगा, वही वादा हो सै ना, हाँ। जगह का ला ले, छाया का ला ले, ब्याह का ला ले, किम्मे ला ले भाई, टेम सिर बणे सै। इब उनकै आंट लागी, ना साधांगे तो तड़के न्यू सोचेंगे, देख बटेऊ ने कोनी साधी, अच्छा भला नौकरी लाग रहा था, और तड़के नाट जावां तो न्यू कहेंगे, म्हारै आंट की चाल है, सारी बड़ा मुश्किल है बेटा। ना, ठीक है काकी, मजबूरी हो जाए माणस की, और हरी बीमारी बेरा कोनी कद आ जा, किस्मत आ जा, साधनी चाहिए होंदी, आस्ती देख के नाट्या कोनी जा रहा, चाहे ना हो, इब थारे धोरै कित थे? ना। इब मन्नै टोक लिया तो मखा के नाटेगा भाई, नौकरी लग गया छोरा, और नया नया ब्याह होया सै, की बात है। सतीश, कार व्यवहार तो बेटा बणाया बणाया, तेरे काका जिया करदा, लेड़ा देड़ा घणा ही करया करदा। ये छोरे ने बेरा तो कोनी था, कड़ै तै ल्याणे हैं, क्यूकर देणे सैं, अर भाई काम धंधा नहीं लाग्या था, इतने मेरे वर्गी को कह सकै तीन बेटा उधारे ल्या तू। ना, व्यवहार ठीक राखियो, पीसा धेला न्यू लिया भी जा, दिया भी जा भाई, हैं? बेटा न्यू कहा करै, सारे को तेरे वर्गे मिले ना, घरां आके दे गया, उधारे दिए चले। ना, बता दिए। बता दिए। मैं दे जाऊंगा शाम नै। ठीक सै बेटा, बाकी दे जी। ले भगवान ने कभी न्यू कहा औलाद के खेड़ी बसी हो, टोक दी साथ। देख, कोई घरां देण कोनी आवै न्यू। सौ चक्कर कटवा कर सांझ नै ले जाइए, सवेरे ले जाइए। अरे यो तो भाई न्यारा है इस गाम में। ए राम, के जुल्म हो गए। तड़के को चाह को पाणी। मधु ए, हाँ बेटी, रोटी बना ले, भूख लाग रही है, चाह भी कोन बनाई तन्नै तो आज। राम नै हाथ दे राखे हैं ना, उन तै बना ले अर खा ले। मेरी ए बाट देखी जा सै 24 घंटे। हाय, न्यू किस तरह बोल रहे सै तू? ना, थारे तै न्यू कही थी मैंने, रुपये की जरूरत सै मेरे घरक्यां नै, वे तो दिए कोनी गए, टिकड़े दे दे थमने वो पाथ पाथ के, बावली सूं मैं। बेटी बावली कोन, तू घणी स्याणी सै। हाय, तू भी तो सोच, यो तेरा घर सै अर कितना सहारा लावां हमी। मेरा तो वो भी घर सै, अर सहारा लाण नै के हो गया? थारे तै भगवान नै दे राखे होंगे इतने रुपये, जब तो थारे तै कहंदी होंगी मैं। तो म्हारा काम क्या है सै? हम तो कर्जवान हो गए, ल्या ल्या के नै लोग मांगणिये घरां आण लाग गए। तो फिर बसदे घरां में कर्जा भी चढ़्या करै, तारदे रहियो। हाय। वो मेरा मामा मरण नै हो रहा, वो कोन दिखदा थमने? हाय, तो कितना सहारा लाऊं बेटी, कोई गिनती कोनी, कै लाख रुपये। क्यां तै गिनती कोनी? हे भगवान। दे देंगे मेरे भाई, जब टाइम सर किते नौकरी लागेगा। वा तो बात ठीक सै, नौकरी लागा जब दे देंगे। फिर इसका मतलब तू माला घाल के न्यू आई थी के इनके पीसे सैं और ऊंझा जाइए और घरां दिया जाइए। रुपया का इंतजाम करना हो तो कर दो, मेरे गैल फालतू बात ना करो। तो फालतू बातां का जवाब कोनी मेरे धोरै। हाँ, ये फालतू बात सै। फालतू ए बात सै। हाँ, ये तो इसका मतलब दिए हुए घुसड़ में गए। मरते आदमी तो सामने कोन जा कह दे। हाँ, कोनी सामने जाते थारे पे। म्हारी बाट देखो थे के तम, बीमार होने की? बाट देखो थे के? छाया चिणन की। न्यू नी कहा करै, बीमारी तो के बेरा भगवान किसकै लगा दे। कल तेरा भी बूढ़ा शरीर होण लाग रहा है, तू पड़गी तो खटोली में, तेरा कोई रुपया नहीं लगावै, किसा लागेगा तन्नै? हाय, जिस दिन तै मेरा बेटा नौकरी लाग गया था नै, मेरे हाथ में तो 5 रुपये कोनी आए सैं, सारे तो अपना गाम दिया हो सै। फिर के बेटे नै 24 घंटे अपने पल्लू कै बांध के रखना चाहवै सै? बहू आएगी, उसका नहीं छोड़ दे उसनै। और जब बेटे का घर बसाना है ना, तो बहू के हक में चाल। हाय, मैं तेरे हक में चालूं बेटा, तेरे बिना मेरा कुण तो फिर क्यां तै बोलण लाग रही है? अपने बेटे तै कहती क्यां तै कोनी, रुपया का इंतजाम कर देगा? कह दूंगी बेटी। बतेरी गाम राम में उठ बैठ सै उसकी। तो रोटी पो ले, रुपया नी तो पाछै देखांगे कि मैं भीतर में गेर रुपया का इंतजाम कर दो, रोटी मैं अपने आप पो दूंगी। थमने घाल घाल के खुआऊंगी अपने हाथां तै, वो भी। कर दे बेटी, मेरे तो न्यू ही समझ में कोनी आ रही। इन बहू नै शर्म ए कोनी आवै, रोज के पीसे मांगदी ना। छोरी न्यू कह दिया करै, ले वा माँ सासरे तै रोज के पीसे किस तरह ल्याऊं मैं? विधवा तो मेरी सासू बेचारी नै रड़ के पाल्या है, यो नौकरी लाया सै, सारी कमाई कचाई मैं तेरे दिखा दूँ, तड़के मेरा के होगा? म्हारी बहू कोनी भाई, या तो म्हारै आगी, छोरे नै बतानी पड़ेगी सारी बात मन्नै तो ही। अरे ईब के हो गया? रपिये, रपिये, ईब मेरा मामा बीमार सै, ईब हमने प्लाट की रजिस्ट्री करवानी सै, ईब मेरा भाई नै रपिये चाहिए सै, ईब मेरी भाभी खातर वो ल्याणा सै, सारे खर्चे मैं चलाऊंगा के? तो के तेरे पैसे नै हम खा के मरांगे? जिंदे रहे तो उल्टे भी दे देंगे। हाँ, खा के तो कोनी मरो नै, फिर मन्नै न्यू लागै है उल्टे भी कोनी आवै नै। अर के? क्यां तै लागै तन्नै उल्टे ना आवै? अरे तो तन्नै तो बात सांस गेल रपिये, एक सांस तो ले। सौ आंट लाग रही हो आदमी कै। मैं बताऊं, ये आंट नै अपणे तै ना लगणे, जिद वो खुद करेंगे ना, जिद उनकी आंट लगणे। फिर एक काम करे, तू मन्नै बेच दे, रांड कट्टे की। चूड़ी पहर के बैठ जाए ना हाथां में, जब रुपया का इंतजाम नहीं कर सकता ना तू। अच्छा, ठीक सै, तू न्यू बता, छो ना, कितने के रुपये और चाहिए के? 2-2.5 लाख रुपये चाहिए सै। 2-2.5 लाख रुपये? देख ले, जब मन्नै जिंदी देखना चाहो है ना, तो रुपया का इंतजाम कर दे, बस बता दिए। अरे मैं तो तन्नै भी जिंदी नहीं, टेंशन टेंशन में मेरे कोई बीमारी लाग जाएगी, जब देखूंगी रुपया का इंतजाम होगा कि नहीं होगा। अरे तेरै बीमारी ना लागण दूं, मन्नै तो जिंदा तू भी चाहिए सै, जिंदा वह भी चाहिए सै, जिसनै जरूरत सै। फिर न्यू बता, अरे 12 तै 15 लाख रुपये जा लिए, अरे इसा करे के सै वे? फालतू सवाल जवाब ना करे, रुपया का इंतजाम करना तो कर दे। ठीक सै। दूर हट ले मेरे तै। अरे तो मैं तो तन्नै न्यू कहूँ, अगर रुपये ल्या दूंगा, तू भड़क ना ले वे। अरे ल्या दे, जब की बात है, कै दिन हो गए तन्नै गोली देते नै, ल्या दूंगा, ल्या दूंगा रुपये, इब तक चवन्नी हाथ में लेकर ना धरी मेरे। 2 दिन का टाइम दे मन्नै, इसी एक जगह हथेली पर ना धरे, अक चप नहीं ठा ल्याऊंगा मैं, ठीक है, तो लिखवाने ही पड़ेंगे भाई, हैं? अरे गेलड़े रुपये बस 30 का लिखवाए थे, वो भी घर में तो इब कोई और 30 का लिखवा दे। अच्छा। अपनी लुगाई खातर इतना भी नहीं कर सकता के तू? अरे लुगाई खातर तो मैं 100 कर दूं, ठीक? हाँ तो कर दे जाके। ठीक है, इस लुगाई के गेल नै भी मन्नै मेरा 100 पेट लाग रोज रोज की कलेह में ना मेरा अटैक आ जाएगा, जिंदे जी मर जाऊंगी मैं। अटैक तन्नै कोनी, अटैक मन्नै आ जाएगा। हाँ, तन्नै रुपये मिल जाएंगे, भड़क ना, सो जा। अच्छा, फांसा में फंसा। रोज रोज भोंक भोंक के मेरा सर पाट गया। ये तो कोई बात ना, दो दिन में कर दिए, के तकाजा लाग रहा है। हाँ, पर दो दिन में तो पक्का कर दिए बेटी, ठीक सै। के कह रहा है माँ? पीसा की कही थी। हाँ, तो के रहा है, वही पूछूं हूँ। न्यू कहे दो दिन में कर देगी इंतजाम। कर देगी के? और? ले माँ। तेरे तो बाले बने गए। हाँ माँ, सही कहा है। इब तो न्यू फिर शॉपिंग करण चालांगे। शॉपिंग करण चालांगे, थोड़े बहुत राख भी ले। न्यू ना बेरा कद में तो झंडी ठा जाएगी। माँ, तू न्यू क्यों सोचे सै? इब घर बार बस रहा, उसका क्यां तै झंडी ठावै थी? अर न्यू बता ना, कति सोने के अंडे देने वाली मुर्गी सै। मैं न्यू कहूँ बेटी, मन बदलते किसे का वार लागे है? अपना इसा तो हाथ पल्ला होना चाहिए। कल नै नाट भी जा, तो अपना धोरै इतना जुगाड़ हो। ना, ना माँ, इसा कोन्या होवे। चलो, बात तेरी बढ़िया है कि भाई बचा कर रखना चाहिए, पर अगले ने जब बदलना होता है ना, तो इतना सारा लांदे ही कोन्या, शुरू ते खेंच कर रख दे, वे कति काबू मारे हैं, किते ना जा। सही कहे है, तेरी बात भी किते ना किते सही सै, फिर हो जाएगा न्यू। ए माँ समझदार है, सॉरी, मन्ने भरोसा सै उस। हाय माँ। हाँ। दे दे तो ये रुपये, कई दिन हो गए। अरे पेड़ां के लागे सैं रुपये, आऊंगे जब दे दूंगी, जब तक तन्ने लिए कोन्या, फिर मेरे धोरै बरते गए। ये बाम बेबे ने गेरे कोनी हो रहे। देख लिया बेबे, बेबे ने गेरे कोनी हो रहे। पेड़ लाग रहा, तोड़ के दे देगी, आऊंगे जब तो देवेगी। कपड़े ले कई दिन हो गए माँ। फिर कई दिन होए तो कच्छे कच्छे मांडे सै, पहर रहा ना पैंट। तो उसका ब्याह है यार दोस्त का, उड़े भी जाऊंगा मैं। हाँ, तो फिर चला जाइए। इसे भोला मामा, अपने घर में तो यो यार दोस्त का ब्याह में अपने घर तै रुपये लाके क्यों पैंट बुरट ले आवे, आगले के चपेट क्यों ना लगाता? दूल्हे के आऊंगे, तेरे भी आ जाएंगे एक जोड़ी। किमें तो चाहिए फिर। के कई चाहिए तन्ने? मन्ने 10,000 रुपये चाहिए, मन्ने कोनी बेरा माँ। हाँ, तो मिल जाएंगे, परसों परले दिन दे देंगे तन्ने। बेरा कोनी, ये बात कहंदी कहंदी एक हफ्ता हो गया माँ। जाके लिया उन्हें तो, इतनी तावल है तो। वो भी भाड़ा भी कोनी मेरे पे, लिया भाड़ा दे दो, चला जाऊंगा मैं तो। अरे दो दिन का सब्र नहीं होता तेरे पे, इसा देख्या है कोना, जागा या बरात में चढ़ाएगा कुत्ता। ए माँ, ताम भी इन्ने क्यों सुनाण लाग रहे हो? और चलो छोरी ने नाम तो तड़के का ले रखा है, गेर देगी। भाई छाती ना फूके, तू तो पां ला रहा है कति जमा। और वो दांदवा कित गया तेरा बाबू? खेत में सै। खेत में सै। हाँ, तू भी कसूती सै, दांदवा देख के नाम काढे जा। इतनी लंबी लंबी दांत सै। फिर तो आज दिखे हो इतने साल पाछे। ए, इब तो कति जमा पिचका सा मुंह हो रहा है, इब घणे दिखण लाग गए हो जाए रहे। खेत में ठीक सै माँ, उरा होगा अपनी बात का बेरा पटेगा। उसका तू न्यू करिए, इब रुपया होना तो उसका जाबड़ा चढ़वा लिए, उन दांतां ने कढ़वा के ना। पैंट बुरशट दुआन दी कोनी, जाबड़े की जरूर रुपये दे। तो अपने गाब्यां तै ऊपर किमे ना दिखता। और किमे सै भी कोनी। पहरण का ढंग तो कोनी, ले आओगा 10-10 हजार के गाबे। सतीश, ये बता, हफ्ता और बाकी है, और दे दूंगा रुपये, तू न्यू बता, फिर वो ब्याज ब्यूज वाला किस तरह करेगा? अरे ब्याज के यार, मन्ने को ब्याज चाहिए ना, मेरा मूल दे दे। हाँ, तो दे दूंगा भाई, ध्यान। भाई, गलती होगी, मेरे घणे रुपये गए तेरे में। अरे और 2-2.5 लाख और, 2-2.5 लाख और, 2-2.5 लाख, अरे भैया, कोनी मेरे धोरै। अरे बस घर में इसा चाल रहा सै, आके बोलने पाछे हैं, पहले रुपये चाहिए सैं। ये रुपये जा कड़े हैं? उड़े रिश्तेदारी में जा इसकी। रिश्तेदारियां तभी अगल कट गए, रिश्तेदारी में जा है। ठीक है फूफा, राम राम। राम राम, राम राम। राम राम बुआ। आ जा। आ जा बुआ, बैठ जा फूफा। आ जा बुआ, बैठ। और ठीक सो के? ठीक सै। ले जाए इतने फूफा। और सुना? बस बढ़िया सै, थारी सुनाओ। बस ठीक सै। फूफा, हाँ। किमे बण्या ब्योंत? वो तो बण्या सै किमे। कितना? लाख एक रुपया करके ले आया सूं। फूफा, लाख तै काम चालै कोनी, रुपये चाहिए 2.5 लाख, तीन ना गुंजाइश है। ढाई ने छोड़ ने, पहली 10 एक लाख रुपये दे दे ना, फेर मांगेगा रोज। मैं भी नहीं सोची थी, मखा दो में साध लेगा, के कह दो ले गया। अशोक, ये 2 महीना तेरे पहले फोन गया था, जिस दिन कहा था 2 लाख रुपए चाहिए, बोले 2 दिन में चाहिए। वह तो दे दिए फूफा। दे दिए? हाँ। और फिर और? और फिर और जरूरत पड़ गई। तन्ने जरूरत क्यां की पड़ गई यार, नौकरी करण ला रहा, और फिर तन्ने किमे करया सै कोनी। हाँ, या ही तो बात है फूफा, जिस दिन तो मैंने ब्याह करवाया है ना, उस दिन तो रुपया लग गया, लग गया है। लग गया क्या, हमसे या तो समझ में कोनी रे, पैसा जा कित सै? फूफा, पहले तो उनने कराई प्लाट की रजिस्ट्री, फिर हो गया उसका मामा बीमार, फिर उनने कोई और जरूरत पड़ी, ठीक, रुपये जा लिए 15 लाख के लगभग, और इब और जरूरत सै। 15 जा लिए? हाँ। इब मैं तो गाम का भी कर्जवान हो गया, इब सतीश के बुलारे में थोड़ी बैठा है, रुपये लेण खातर बैठा है? रुपया तो भाई अगले नै जो दिए सैं तो लेगा। लेण खातर क्यों? शाम नै फोन गया, बोल्या 2.5 लाख रुपये चाहिए। मखा भाई बणाऊं सूं, मशीन चालू ना करी इब्बे। हैं? अरे गेलड़ा नै उगाड़ा है कोनी। सतीश, रुपये तो देख देणे पड़ेंगे, गाम में लिए सैं तो, अर लेट सेट हो सके है। फिर मेरे तो न्यू समझ में कोनी आ रही ना, अक उनके रिश्तेदारां नै, उनके रिश्तेदारां नै, उनके रिश्तेदारां नै, उनकी तो लेण लाग रही है। अर सारां नै मेरे पे मुंह धो लिया के? अर बेरा कोनी सारां का इसे धोरै फोन आवे सै के, ले हर इसे धोरै कर दे हैं। एक काम कर ले ना। हाँ। तू मजाक में न्यू कह के देख ले, मेरी नौकरी छूट गई। पंडा तो छूट जाएगा, पीसे तो ना मांगेंगे। न्यू कह मैं तो आप कुंडिया बन के नौकरी के, कोई कुंडिया भी ना ले जा मन्नै तो। नहीं, इतने पैसे दे रखे सैं तो एक काम और कर ले, न्यू कह नौकरी में रिश्वतखोरी में फंस गया और 5 लाख रुपए चाहिए, जब वे साथ देंगे तेरी। हम बा, वह कितना साथ देंगे? ठीक, जिद वह मांगते हो रहे हैं। अरे तो 15 लाख रुपया जा लिया, बेरो तो पाट जाएगा। ना, तै कह दिए नौकरी छूट गई मेरी, अर मन्नै इब रुपये की जरूरत, मन्नै रुपये दो किमे। सतीश, ये ढूंढ बना लियूं मैं। किंतु परंतु तो ना हो जाएगी। किंतु परंतु क्या होती? तो ठीक सै, मैं तो के बेरा रुपये किमे 5-7 लाख दे दी। हाँ, दे देंगा तो। मैं तो न्यू कहूँ, तो बड़ा भगवान ही कोनी। ना, इतने रुपये जा लिए, बाकी उल्टे तो के मन्नै तो मुश्किल लागे। हाँ, न्यू कह्या करे हैं, रुपया रिश्तेदारी बिगाड़े। किमे ब्योंत सै उनका, जमीन जामीन कितनी सै? ब्योंत ब्यांत का तो देख मन्नै घणा सा कोनी बेरा, बाकी छाया वो प्लाट सै, न्यू कह दे दे और मन्नै रुपये दे दे। करूंगा मैं तेरी बोड़िया तै बात करूंगा। ब्योंत तो कित, इस आली माँ बतावै थी, न्यू बोली आधा किल्ला जावै सै। तो आधा किल्ला हुआ है, बेरा कोनी कोठी थी सी है, जण शानशाही माणस है। फिर 15 लाख। चलो ठीक सै, आप ही तो के कह सकां भाई, रुपये तो देणे पड़ेंगे, सीधी बात सै देख। हाँ, तो रुपये दे दूंगा फिर। और कोनी 1 रुपया भी अपने धोरै। न्यू बता, यो तेरला पैतरा काम कर जाएगा कि? वो तू जाणै भैया, मैं तो कहण का हूँ, कह दिए नौकरी गई छूट, अगले रुपये मांगण ते रह जाएंगे, वो ना देंगे तो पंडा छूट जाएगा, आगे कोन मांगेंगे। हाँ, ठीक है, बस भैया तो। और के बने? चाय बनवा दूं? ना, कोन पीऊँ चाय। अरे फूफा आ रहा है। चाय तो सरै कोन, दूणे ले ही छोड़ेगा। फूफा। ये हूँ बालक बुद्धि का काम है। न्यू कह्या करें, जब देहलियां ताईं पैसे पड़्या हो ना, तो भी रिश्तेदारी में पैसा नहीं देना चाहिए। रिश्तेदारी में पैसा दिया ना और रिश्तेदारी बिगड़ी ना। ठीक सै फूफा, जा भीतर नै बैठ के चाय पीवांगे, जा। तेरी माँ की जा री सै? भीतर नै, आ जाओ। उनमें और तो सारी राजी खुशी सै ना घरां? हाँ, सब ठीक ठाक सै। लेना देना? सब ठीक। ना सै तो भिजवा दे आड़े तै की माँ। भिजवा दे, फिर के बात होगी, छोरी सै, या के बात कही बेटा? आड़े तो भिजवा देगी तू, और आड़े रुपया का इंतजाम ना करेगा मेरे खातर। आए तो कड़ तो लाग रहा है छोरा, तड़के ही लिकड़ा है, बता, 2 दिन हो गए उसने, टूक ताईं कोन खाया है छोरे ने। छोरे की चिंता हो रही है, बहू चाहे भाड़ में जाओ। हाय, तेरे के हो रहा है बेटा? दाऊ खाण लाग, दाऊ नहाण लाग रही, बता के हो गया तेरे? बेरा ना क्यां तै बोलो ना। बेरा ना, न्यू करी जा है। राम राम। राम राम जी, राम राम। आ जाओ। के बात, आसन कोनी? बाकी आसन रहे कोनी माँ। क्यों? क्यां तै के बिजली पड़ गई तेरे ऊपर? हाँ, बिजली पड़ गई। के बात होगी? बात भी हुई होगी। सुथरी बोल्या करो। फूफा, नौकरी छूट गई। हैं? नौकरी छूट गई? नौकरी छूट गई? न्यू एकदम क्यूकर छूट गई? न्यू क्यां तरह? तो फिर मैं चालूं आड़े, मेरा के काम सै? नौकरी छूटे ते। बावली बेटी सै के तू? हाँ बेटा, बताओ यार, तो किसे सिफारिश लुआवां? अरे, तू तो आपे भीतर में पी गया बात नै सारी नै, हैं। माँ, सिफारिशां तै के होवै है? अर तू के कहण लाग रही है? मैं आड़े के करूंगी? क्यों? तेरा और के तेरा अचार घालूंगी मैं? ये तो बेटी और मिल जाएगी नौकरी। तेरी छुटेली, कद मिल जाएगी? के कमा के खुआऊंगा मन्नै यो? सही बात। न्यू क्यूकर बोल रहा बेटा? मैं चालूं हूँ। ए बेटी। कित जागी मधु? पागल हो रही है के? न्यू नहीं जाया करें बेटा, इसी बात थोड़ी सै, तन्ने थोड़ी वो किरण देगा यो। ना। हैं? अरे तो सबके में नौकरी होवै के? आज के टाइम पर नौकरी तै सब कुछ होवै है। अच्छा। हाँ। इसका मतलब मेरे तो रुपया था, इतना तन्नै अच्छा लाग्या। समझ तू। अच्छा, कुछ समझू, हैं? अरे, यो वो प्यार था के? देख ले। माँ। घर भी थोथा बना दिया इन्हें तो। देख ले बेटे, जिस दिन पाट रख्या था ना इस बहू ने, उस दिन का घर का जो पट्टी में एष्ठा रख्या था, होना धो दिया। इब न्यू सुन ली ने, नौकरी छूट गई, तो इसने न्यू बेरा है घरां पीसे पहुंचाण सै कोनी। अर इब देख चाल पड़ी, शर्म आनी चाहिए। मन्नै तो चिंता घणी हो रही सै, नौकरी छूट गई छोरे की। अर इब के हाल होगा, मसां लाग्या था नौकरी। घणा माड़ा मन ना करो ना, या तो एक झूठ बोली थी। झूठ बोली थी? हाँ। मैं समझी कोनी, के कहना चाहो तुम? बोड़िया का बेरा पाट जा रे, या पैसा क्यां तै मंगवावै सै। तभी कही इसकी बात। हाँ, मैं कही थी अशोक ने, एक बार झूठ बोल के देख ले। मैं तो जी बताऊं के, सांस ने बंधे राखी जांदी, अर बहू बोल्या करदी नाप सनाप, तो भी मैं चुप रहंदी। मैं कह रहा, बेटा घरे बस जा, नौकरी लाग गया, बहू आगी ठीक सै। घणा दुख हो गया मन्ने, बहुत दुखां तै पाले था बेटा। घणा दबी भी घर कोन बस्या करे जी। ठीक हो सो। इब अशोक ने बताई मन्ने, 15 लाख रुपए जा लिए। हाँ। 15 लाख रुपए जा लिए, घर धो दिया। धो दिया, मैंने कौन सो कर दी, उसकी सीमट की भी कोन लागी है ढूंढ के। वो तो मैं बताऊं था थारली ननद ने, हाँ। वो घर ही किम करया कोन सै, रोज की रुपये, आज भी रुपये, आज भी रुपये। बहुत लोग हाँ ठा ठा के बेटा कर्जवान हो गया, क्या तो तारेगा। एक बात बताऊं? हाँ। तू सारी हाण मेरे धोरे ना बैठी रहा कर। जे तेरे बाबू ने देख ली ना, तो न्यू कह देगा कि इनकी किम खिचड़ी पक्का है। अरे माँ, इब घर में आपां दो लुगाई हैं, तो तेरे धोरे ना बैठूं तो कित जां? काम कर लिया, फिर के करूँ? अच्छा, न्यू बता, आज मधु आण की कह थी? हाँ माँ, कह तो मेरे तै भी थी, शायद काम बन गया। चलो, बढ़िया हो गया यो भी। और क्या? पर इब सै ना, ये आ गया। हाँ, के बतलाओ हो? के सारी बात बतानी जरूरी हो सै? लुगाइयां की सौ बात हो सै, अच्छी भी हो सै, न्याऊ भी हो सै। बता के बतलावां? सौ कोन बूझदा, मन्ने तो एक आधी बता दिया करो। अच्छा, एक आधी बता देंगे, तेरे ते एक आधी बूझ लूं। हाँ, पूछ। वो लामणी गेहूं आ रहे हैं, कंबाइन लाग रही है, किसे तै बात कर ले। एकला किल्ला है, कोई ना जावे एक किल्ले पे। बात कर रखी है मैंने, तड़का होगा काढण खातर वो। अच्छा, न्यू कहूं थी आज टंकियां ने साफ करवा द्यां। हाँ तो। आँख खुल गई तेरी? नींद तो पूरी कोनी हो तेरी, इब्बी भी बैठी बैठी बासी मारे है। ताप चढ़ रहा था, सारा दिन हो गया बहुत बोझ, ये पाँ दाबे थी मेरी। माँ, जीजी, आ गए तुम? आ गई बेबे, आ जा। मधु। हाँ माँ। के बात है, न्यू क्यूकर, बैग वैग भी कोनी तेरे धोरे तो? आ गई मैं। सासरा सारे ठीक ठाक सैं के? कित गोली लागत थी बाबू उनकै, सारे ठीक सैं। ए, न्यू किस तरह बोले है? नौकरी छूट गई तेरे जमाई की। फिर भी छूट गई? हाँ। न्यू क्यूकर? आ गई मैं तो छोड़ छाड़ के, बिना नौकरी के मैं के करूंगी उड़े? ए, न्यू आया करें के? अर फिर नौकरी ए तो छूटी है, तन्ने तो कमा के खुआवेगा। के खुआओगा बाबू? जब नौकरी छूट गई तो कमा के के खुआओगा वो? वा जिम्मेवारी उसकी है। सही करे, सही करे ना ये। और के माँ, इब न्यू बताऊं के खुद के रोटियां टोटे हो रहे हैं, घर तो पहले ए कोन था, हाँ। ये पहले नौकरी भी ना रही। के बोलण लग रही है? सही करया, यो सही करया, पां ठा के आवण का हिसाब कोन था इसका। तो बालक आया सै, उसने 2 मिनट बैठ लेण दे, सांस ले लेण दे, पाणी पात पी लेण दे, फिर बूझ लिए। तू कती करेन लेकर सिर पर चढ़ गया। पाणी पीवण के लक्षण कोनी करे तेरी बुज्जी ने। क्यां तै बाबू, के कर दिया इसा मन्ने? क्यों, क्यां तै भाजी भाई तू उड़े तै? हमने फोन करके बताओ। अर फिर यो नशा भी हमने है, तेरी ए तो पसंद थी। मन्ने तो बाबू नौकरी पसंद थी, वा रही ना इब, तो उड़े रहे का फायदा के था, छोड़ आई मैं। कोई बात ना बेटी, गरम ना हो, सारी बात हो जाएगी सच सच। के? ये गल गल आ लिया। हाँ, गल गल ही आ गया मैं। मैं कोनी चालूं तेरे गैल। क्यों? क्यों आया है? वो घर तेरा ए सै, चाल क्यों कोनी? मेरा घर कोनी, मेरा घर तो यो सै। अच्छा। नौकरी थी तो मेरा घर था। घर में कोनी बता के आई है तू? बाबू। हैं? इनका आंख्यां आगै आई हूँ बाबू। बाबू, म्हारी आंख्यां आगै आई है, फिर न्यू कोनी आई। और? हाँ, घुल झगड़ के आई है। आए छोरी, घुल झगड़ के आई है। बाबू, मैं किते कोनी लड़ी, मन्ने नू बेरा लाग्या इसकी नौकरी छूट गई, मन्ने कह दी मेरा इब आड़े कोई काम कोनी, मैं तो चालूं सूं। हाँ, सही बात सै, पैसा तै प्यार है, माणसां तै कोई प्यार कोनी। और पहले तो इतनी बड़ी बड़ी बात करया करती, चाहे तेरे धोरे किमे हो चाहे ना हो, ठीक है, मन्ने तो तेरा साथ रहना है। अरे वो वादे कड़े गए तेरे? अर मन्ने, मेरे कानी मुंह करे। हाँ। ठीक है, रपिये कोन दिए? हैं? रपिये? हाँ। क्यां के रपिये? बाबू। के कहण लाग रहे हो थम? हाँ, ठीक कहण लाग रहा हूँ। ठीक है। मन्ने मेरा ब्याह के बाद में 15 लाख रुपये इस ताईं दे दिए। 15 लाख? 15 लाख। ये देखियो कुर्ता और यो पजामा, शायद मन्ने बेरा मेरे रुपये के होंगे। के है यो? के कहण लाग रहा बटेऊ? मेरे कानी देख, इनने के देखा बहू कानी? और के कहे बटेऊ? अच्छा, डट जा, माँ, मामा ठीक सै इबे? मामा? हाँ, ठीक सै। हाँ। अरे किसका मामा बीमार था? थारा साला बीमार था, जिसके छल्ले घले हैं, हार्ट अटैक का दौरा पड़ रहा था उसने। वो एक एक न्यू सांस पल पल की गिणे था, उसका जी लिकड़े था, उस खातर आ रहे हैं 7 लाख रुपये तो। कौन सा भाई बीमार था तेरा? मरया कोनी के वो? अब बने आंड के कर दिया यो? छोरी का ढूंढ उजाड़ दिया, हैं? अरे बेशरम, शर्म कोनी आई तने? तो मन्ने के उजाड़ दिया? बोलना भी है ही वो। के उजाड़ दिया? और किस तरह उजाड़ेगी? कस्सी लिया और उनका किमे बच रहा, उन्हें उठा दे। तेरे बरगी भी माँ हो है। तो मन्ने तो प्लाट लिया था उड़े, ज्यां तो मंगाए थे। इस प्लाट में सती हो जा जाके तू। प्लाट लिया था इसने। ठीक सै बाबू, प्लाट लिया है, वो तो थारा काम आओगा। फिर रिश्तेदारां का पैसा तो खरीदोगे तुम, हैं? थारे धरती में टिक रहे हैं। क्यों नाक कटवा दी मेरी, किते बसण जोगा छोड़ोगे कोनी? और शर्म तो इसकी भाजगी, हैं? क्यां खातर भेजे तने रपिये? माँ माँ की देखी, बाप कानी नहीं देख्या हो, के जिंदगी सै मेरी। अरे बाबू, ठीक है, घणा तो ना बोलो तुम, थारी भी तबीयत डाउन हो जाएगी। अरे मन्ने तो एक डला सा बगाया था कि मेरी बेटा, मैं तो मर जा ना तो ही ठीक सै। इसी बात सुणन तै पहली मैं क्यों उठा लिया ना? अरे मधु, मेरी नौकरी ना छूटी। हाँ, मैं तो न्यू देखूं था, कितना सहन कर सके तू। अरे मैंने एक बार मना करया था रुपया ने, एक बार। अरे तेरे ताईं बार बार रुपये लेके दिए हैं, अरे तने मुंह में तै काढे उतने लेके दिए। हैं? गलती होगी जी मेरे पे। अच्छा, नौकरी की झूठ बोल दी तो गलती हो गई, हैं? और तन्ने किसा प्लाट ले लिया? उसकी तो किस्त पूरी हो गई थी, और किसा प्लाट सै? वो उसके बराबर में नहीं था जड़े वो ईंट पड़ी थी, वो भरत खातर, वो प्लाट बिकाऊ था, फिर मन्ने उलझा दिया वो। सिर फुड़वा ले उस प्लाट में सारे के सारे, हैं? मैं जिद्दे तो या जाणूं, समझूं, अक यो छोरा काम क्यों कोनी करदा? तेरे करे धरे सैं ये सारे, इस घर का आग लगा दी। और बेटा, मैं हाथ जोड़ूं हूँ, वो मेरे नाम का प्लाट सै ना, वो बेच के और मैं थारे पैसे दूंगा। और मन्ने है ना, एक हफ्ते का टाइम दे दो। ये तो इनने तो कर दी वा कर दी, लेकिन बेटा, मेरे तो सहन कोनी हो या बात। बाबू, हाथ ना जोड़ो, मेरे रुपये अर थारे रुपये न्यारे ना है। हाथ जोड़न खातर इनने मजबूर कर दिया, नहीं मैं हाथ क्यां खातर जोड़ूं था? मैं तो न्यू कहूँ हूँ, अक सब किमे रुपया हो है के इंसान की कोई अहमियत ना हो है। बेटी, तेरी या गलती है, अक बटेऊ ने नौकरी छोड़न की कही, तू घरां आगी, और तो भतेरे पाप कर रखे थे हमने। मन्ने आज ताईं छोरी के घर का पाणी भी कोन पिया, अर तू उनकी कड़ी ताईं तार ल्याई, के रह गया? अर इब बैग ठा, अर जिन पायां तै आई थी ना, उन्ने पाईं पाईं उल्टी हो ले। अगर आइंदा के लिए फेर आगी ना न्यू बिगाड़ की, तो मेरा मरे का मुंह देखेगी। कोई खुशी होगी ना म्हारे, तो बुला ल्यांगे। के सोनू जाके ले आओगा, नहीं मैं फोन कर दूंगा। समझ में आगी के? जा। फेर करे के, तेरे भी किमे समझ में आई के? बैठ श्यामी, बैठ। देख, जितनी गलती होगी ना, उनकी मैं माफी चाहूँ हूँ। और मन्ने कोनी जरूरत प्लाट प्लूटा की, उस प्लाट ने बेच के ना, और छोरी के सारे पैसे दे दे। और इब छोरे ने भी कह दूंगी, अपना मन्ने तो नहीं सोची थी, मखा ले बटेऊ लाग रहा है, थोड़ा बहुत सहारा लाग जाएगा। मेरी गलती है, छो में ना आवे, मैं भी सुधर जाऊंगी और बालकां ने भी सुधार लूंगी। आगे शिकायत का कोई मौका ना दूं। आज तेरे समझ में आ गई? हाँ, आ गई। या बात जब पहली सोच ले ना। अरे कोई बात ना, हर चीज का टाइम होया करे, इब समझ में आ गई, और जब भी ना आवे, जब के कर लूँ मैं। चलो कोई ना, देर आए दुरुस्त आए, ठीक सै। इब चाय पी ले, ठंडा हो गया। चल। अरे मैं तो ठंडा ही था, फिर तेरे लिसणी गरम हो रहा था। बस हो गया ना इब सीळा। ठीक सै।